देख स्याणी, मेरा घर बार, मेरा परिवार पसंद आया कोनी तेरे? पसंद तो आ जागा, अर ना होगा तो के ऑप्शन है? आई हूँ मैं तो इस घर में, जाणूंगी पिछाणूंगी सारा ने। देख, इस घर में तन्ने किसी चीज की कमी कोनी। अर तन्ने नू बेरा है ना, मेरा तो सब किमे माँ बाप मेरा भाई ए है। अच्छा, मन्ने नू बताओ, थारे भाई की या हालत नू क्यूकर हो री है? भाई की या हालत, या तो बहुत पुराणी बात है। भाई, माँ अर बाबू हाथ जोड़ सत्तर में जा हैं, और तेरी मान लेंगे, मैं भी जाऊंगा। तेरा काम के है? भाई, मन्ने कितने दिन हो गए, थाम किते कोन जाण दो। हाँ। और मन्ने कॉलेज की भी छुट्टी ले ली। क्यों, छुट्टी क्यों ली? तेरा पढ़ना है। अरे कान मुँह कहना ना जाया करें, ठीक? अरे चाल ले, कित रहगी? मैं तो तैयार सूं, कुड़ बड़ हो रही है। बेरा थारा सिंगार ना, सतरमी पे चालना सै, ब्याह में थोड़ा जाना सै। हाँ, तो फिर सतरमी पे तैयार हूँ मैं तो। माँ, मैं भी चलूंगा। अरे तू रहण दे, उठे ब्याह में कोन जाणा, कांड में जा हमारे बाबू। भाई, किसी बात करे है, छोटा आ गया था मैं, मेरा भी जी करे मौसी होर ते बेबे होर ते मिल आऊं। बेटा, इब तो हमने जा लेण दे, अर इसे काम में नहीं चाल्या करते बालक। फिर हो आइए, तेरे को नाटो थोड़ी ना है, अर आड़े भाई एकला है, संभाल लिए। इसने कौन संभालेगा भाई? जे तू भी चाल पड़ेगा तो ये एकला दुखी नहीं होगा? इस पे किमे काम हो सै, भूखा मरेगा यो। तू तो बालकां की ढाल जिद करे है। कोई बात ना, पेपरां का टेम आ रहा है, अपना तैयारी कर ले और इस भाई की संभाल राखिए। हम सांझ ती आ ल्यांगे, सांझ भी कड़ै लागै थी, और दोपहर ती आ ल्यांगे। मन्ने तो छुट्टी करी थी माँ आज की। फिर के बात होगी, इतनी छुट्टी ना खराब थोड़ी ना जाण दे। हाँ, अर घर आ रही है, घर संभालिए, इब आड़े कौन संभालेगा भाई पाछे तै? वो डांगर घाम में जोड़ेंगे। माँ, वो यो तो पैसे ले, वो डींग हो रहा है, जमा भी समझ कोनी। अरे माँ जाण लाग री, बाबू जाण लाग गया, और फिर मेरे ताईं गोली दवाई कुण देगा? माँ को मालिश कुण करेगा रे? ठीक सै माँ, ले ताम जाओ। तू न्यू कर, ठीक सै बेटा। वो चाकी पर तै चून का कट्टा ठा ले, मैं वो सूट ठा ल्याऊं। हाँ, ठा ले, ठा ले। हाँ, बाबू, तावले आ जियो। हाँ, तावले आवांगे भाई, ध्यान रखिए भाई का। ठीक सै बाबू। एकला बना छोड़िए, कदे छुट्टी सै तो ना, बाहर जाओ डारी। किते कोन जाऊंगा। हाँ, इसका मालिश मुलिश कर दिया अच्छी दाव। ठीक सै बाबू। कर देगा यो। भाई, हाँ। किमे हल्का फुल्का लग आराम? अरे, किमे आराम ना लगता बस। वो नहीं तो लियाऊं ट्यूब फिर, मसल दूं। आंगलियां, हाँ, जी, कोनी आंगली जी। तो लिकड़ दूंगा, तू देख। हाँ, तू लुगाइयां में वो करिए। देख, देख, देख। अरे, यो क्या हो रहा है? देख, क्या हो रहा है? इसमें तो किमे कोन रह भाई। दोनों हो लिए। नंबर देखूं। हेलो, हाँ भाई साहब, ये नंबर आपका है? जाना हो इसने? ये भाई साहब, दो सैं, खत्म हो लिए। हाँ, एक्सीडेंट हो रहा है मोटरसाइकिल। जल्दी आओ भाई। Hello, hello, hello. अरे सुनो सो के भाई साहब? भाई, के बात होगी? क्यों रो है? के बात होगी भाई? बताओगा किमे? भाई, माँ अर बाबू हमें छोड़ गए। ए मेरे यार, तैं भी छोरियां की ढाल रोवे है। बता, मौसी के तो गए, सांझ ले आ जाएंगे। अरे मौसी के तो पूछे कोनी, राह में एक्सीडेंट हो गया रे। एक्सीडेंट हो गया? के था भाई यो? झूठ भाई। झूठ कोनी, बाबू का फोन तो फोन आया किसी और का। अरे भाई, इसा के बुरा करया था रे? भाई, या झूठी बात तो नहीं है? भाई, झूठी बात ना करे। अरे, बाबू का फोन और कौन ले सके है? कोई ना ले सके है। इब कौन संभालेगा भाई अभी ने? भाई। मैं कहूँ तो मैं भी चलूंगा। तू चिंता ना मान। अरे, तू और चल जाए, और फिर मैं आड़े कीड़े बन के मरूं। तो भाई, अरे, कम से कम तू मेरा सहारा है। भाई, कौन पालेगा अभी नहीं बे? कौन पालेगा? मैं पालूंगा मेरे भाई ने। मैं पालूंगा। तेरे पर तो भगवान ने पहले ही जुल्म ठा राखे, ऊपर तो माँ बाप खोस लिए। सोनू, रो ना। तो और के करूं भाई? ना, अगर जे तू नहीं रोगा, मेरे में हिम्मत ना रहेगी। भाई, खुद ने संभाल तू। बेटा, हिम्मत हारी की भी पार कोन पड़ेगी। अरे तो सारा बोझ बाप का, माँ का तेरे कंध्या पे आ गया है। काकी, यो तो मन्ने ही बेरा है, अब मेरा फर्ज बना है। फिर भगवान ने मैं भी तो आच्छा बिच्छा कोन छोड़ रखा। बेटा, आच्छा बिच्छा तो कोन छोड़ रखा, समझदार तो सै, छोटना तो नादान सै, उसने ज्ञान तो कोन क्याहें का। अरे न्यू कर बेटा, वो किरोड़ी बाड़ियाँ कोन सै, वो गरीबां ने देख घणा सहारा दे सै। अरे तामी ले जिए छोरे ने छेती। अरे ले जाके, और के, अरे न काम धंधा दिवा दे, अरे तेरे बरगे न भी दे देगा थोड़ा बहुत बैठे नु का न्यू, कोई लिखा पढ़ाई, कोई पर्ची काटनी बेटा। ना काकी, जब सोनू की पढ़ाई छूट गई ना, फिर मेरा जीण का के फायदा? हाँ बेटा। ना, उसका कॉलेज कोन छुटवाऊँ मैं। उसका कॉलेज तो कोन छुटवावे, अपने के जमीन थोड़ी है बेटा, कोई ठेका आ जाएगा। और क्या ही कमाई से रहने बता, पेट भी भरना पड़ेगा और सब किमे करना पड़ेगा। मरणिया का गया से सब किमे। Our new कहा, अच्छे आदमी ने तो भगवान भी कोन छोड़े। के उम्र थी उनकी, न्यू बता, हैं? काकी, के मैं भी चाहे, और जो भगवान ने मंजूर हो रहा है, वो की रहा करे। और देख, मैं हाथ जोड़ के कहूँ, मेरे भाई की पढ़ाई छुटवाण खातर ना कहियो मन्ने। बेटा, मैं न्यू कोनी सोचूं, तम दुखी हो जाओ। मालिक ने तो जो कर दी, वा कर दी। और इंसान भी गैल पड़ जाया करे ने, तो दुख के दिन काटने मुश्किल हो जा रे बेटा। सोनू की पढ़ाई छुटवाण की तो न्यू कहूँ हाँ, तू लाचार है, तेरे तो किमे बने कोनी, और सोनू दिहाड़ी मजदूरी करके ना दोनों का पेट भर लेगा। सही कहे बेटा तेरा काका। काका के सही कहे काका, जै आज उसकी पढ़ाई छुटवा दूंगा, अर मन्ने तो उससे बड़ी बड़ी उम्मीद लगा रखी है, मैं उसने सरकारी नौकरी में देखूं, और मेरे माँ बाप की भी यही उम्मीद थी, मैं उसकी उम्मीदां पर पानी ना फिरण दूं। मैं कर लूंगा छोटा मोटा धंधा, इसा तो मैं चालू हांडू फिरूं हूँ। अरे अशोक, तेरी बुआ और तो जांगी आज बेटा, न्यू कहा घर तेरा मी ताई तो दुनिया आवे सै अर जा सै। अरे दोनों भाई हो जाओगे एकले, कदे रो रो के देही खो ल्यो, अर तेरी बुआ आगे मुंडा मुंह ना करिए बेटा। ना काकी, मैं मेरे भाई सोनू ने ना रोण दूं। हाँ। और एक, बस ये पाँ तो खराब हो रहे हैं, हाथ तो है मेरे, ठीक। अशोक। चाहे मन्ने किसे के ऊपर गिरना पड़े। ना तू बेटा। के कर सके है, न्यू बता, हैं? बता, हम तेरी किस तरह मदद करां? काका, मेरी हिम्मत ना तोड़े। हिम्मत कोन तोड़दा मैं। अरे, मैं तेरे शरीर ने देख के कहण लग रहा हूँ। ना बेटा, हिम्मत तोड़ा हम देखो तेरी, हम सारी बात जाणां बेटा। देख, तू भी इस वर्गी होगी, समझाने की बजाय आप भी रोवे है। न्यू करण खातर आई थी कि मेरे साथ? अनाथ हो गया आज बालक, भीतर पाटा मेरा भी। कोई बात नहीं, फिर आंदे जांदे आप ही संभालेंगे, अपने के बालक कोनी। हमने तो घर भरया भरया रहता, हेमलता बाज के न बात मारया करदी, आजे बेबे, आजे बेबे, आजे ताऊ। रो ना, भीतर बुआ है, और वो फिर वो रोण ते ना डटेगी। ठीक से बेटा। अशोक बेटा, मेरे एक समझ में आई है बात। ठीक है। अपने जानकी सेठ से ना, उसका सुरेश से छोरा। हाँ। वो तेरे वर्गा ने काम दे है, मतलब शरीर की कंडीशन देख ले है, भाई इसका हाथ में दिक्कत से, इसका पैर में दिक्कत से, उस हिसाब का काम दे दे है। तो तू है ना, सुरेश ते मिल ले एक बार, कोई न कोई तेरे हिसाब का काम वो जरूर दे देगा। और जब मेरी जरूरत हो तो मैं भी तेरे साथ चाल बेटा, संभाल दे रांगे, इसी बात को। साथ चलना पड़ेगा काका। हाँ, तो मैं साथ चाल पड़ूंगा। है वो। हाँ। मैं साथ चाल पड़ूंगा और ठोक के कह दूंगा सुरेश ने, अक सुरेश भाई, इसने काम की जरूरत सै, काम दे दे। मैं संभालू हूँ, न बुआ और दे। काकी। हाँ बेटा। सोनू घर कानी आवे ना, तो रोटी राटी खुआ दियो। बेटा, तू न्यू ना करे, मैं जी हूँ सुने। एक बात बता, तू ही न्यू करेगा, तो उसकी हिम्मत कौन बांधेगा? हैं? ले, मैं संभालू सूं। ठीक से। और दिखा, भाई और भाभी ने बांध रखा था ना, न्यू घर बांध के राखी है, हैं? हाँ, म्हारी जड़े भी जरूरत होगी ना, हम तने आधी रात ने खड़े पावांगे, चिंता ना करिए। काका, थारा ही सहारा है तो और मन्ने के दिखे है? कोई बात कोनी, तू ज्यादा है ना, बस इस चिंता नै काढ दे, ठीक? भाई कानी देख के ना, अर उसके ऊपर जिंदगी काटनी है तन्नै। एक दूसरे के सहारे हो, तन्नै उसका सहारा है, उसनै तेरा सहारा है। अर ठीक सै, मैं भी वो डांगरां खूंटा खाटा बदलूंगा, एक बार घर कानी जा आऊं। काम तो करना है पड़ेगा काका। हाँ, ठीक सै तो, हाँ? ठीक। हाँ। आ जा भाई। राम राम सेठ जी। राम राम जी, राम राम। राम राम सेठ। राम राम। और ठीक ठाक सै? बढ़िया। बड़ला सेठ कित गया? बड़ला सेठ तो बाहर जा रहे। अच्छा, मैं तो एक काम आया था। हाँ जी, बोलो। अपने यो भाई का लड़का है। अच्छा। और इसका पिताजी और माँ एक्सपायर हो गया एक्सीडेंट में। इस छोरे नै काम की जरूरत सै सेठ। अच्छा, तो यो तो इसनै काम दो कोई। यो तो जी अपाहिज है, के काम करेगा यो? अपनी दुकान पै अपाहिज कितना लग रहा है? ना, ना, इसनै भी दे दो। ना जी, अपाहिज वाला काम कोनी, अपाहिज के काम करेगा यो? सेठ जी, किसी बात करो हो आप, चाहो तो के कोनी कर सको, सब किमे कर सको आप। तम ही बता दो जी, इसके लायक कोई काम तो कोनी अपना। यो तो अपाहिज है, अपना तो ठाया पटकी का काम है। खुद का पायां पै तो खड़ा कोनी, के ठाया पटकी करेगा यो? देख लो सेठ जी, आप तो दीन दुखियां नै रोजगार देंदे रहो हो, इस कानी भी देख लो। आज मेरे अलावा इसका कोई कोनी। थोड़ा सा गौर करो, ध्यान करो इन कानी, ये बालक भी थारे हैं। रोजगार वाली तो देखो बात बने कोनी, मैं तो तमने 20,000 रुपया दे सकूं, वा भी थारी गारंटी पे दे सकूं इसने। हाँ, मैं रहा। हाँ, तो थारी गारंटी पे 20,000 रुपया दे सकूं, है ना? टेंशन ना लो सेठ जी, मैं हूँ। क्योंकि आपके रुपये दो नहीं तो मैं दूंगा। हाँ, इसके लायक नौकरी है कोनी। कोई बात कोनी, आप 20,000 रुपये दे दो, कोई हल्का फुल्का और देख दूंगा मैं इस खातर। हाँ, तो मैं आपकी गारंटी पे दे सकूँ ही ना 20,000 रुपया। सेठ जी, हाँ। मैं जिम्मेवार हूँ। हाँ, तो आपकी जिम्मेवारी पे 20,000 रुपया दे सकूँ मैं। ठीक सै जी, उसमें भी इसका कोई ना कोई धंधा चलवा दूंगा मैं। हाँ, सही बात। सेठ जी, आपकी बड़ी मेहरबानी होगी। अशोक। हाँ काका। देख, यो जचा दिया तेरा जुगाड़। हाँ। ये भाई देख, कमा के तो तन्ने खाणा पड़ेगा, हैं? हाँ काका। और काम तो देख भाई, तन्ने बेरा है ना, सेठ कने लेके आए, हाँ। हाँ। हैं? कमा के ना, और थोड़ा थोड़ा करके उसका भी तार दे, और भाई दोनों पेट भर ले। इस तै है ना, चाहोगा ना, तो सोनू की पढ़ाई पूरी हो जाएगी। काका, मन्ने मेरे खातर तो किमे करया ए कोनी, ठीक है, सोनू खातर करण लाग रहा हूँ, और जिस दिन वो कामयाब हो जा ना, फिर तो मेरा काम सारा ही छुटवा देगा। बेटा, मैं भी ये भगवान तै प्रार्थना करूँ हूँ, आज तेरा काम बढ़िया चल और वो कामयाब हो जा, हैं? कामयाब हो जा तो तन्ने सांस आ जाएगा। काका, या तो सारी नसीब की बात सै, जे अच्छे कर्म होंदे तो मेरे माँ बाप ना मरदे। अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, बस यो पढ़ लिख के कामयाब हो जा, सारी बातां भूल पड़ जाएगी। बेटा, माँ बाप सदा किसी का बैठा कोनी रहा, ठीक, लेकिन ई वक्त सुधार ले तो भी ठीक हो जाएगा। बेटा, मैं तो देखी चालूं हूँ, हैं, क्यों घर में भी धंधा है। ठीक सै काका। तो धंधा नै संभालूंगा। हाँ, चल। देख के सुथरी ढाल काम करे, ना, हैं? सारा, ठीक सै ना? सारा काम ठीक बना काका। आज शाम ताईं का जुगाड़ बण जाएगा, ठीक हो जाएगा। और फिर आना, ठीक है। ओ भाई, सोनू। तू के करे है? के करूँ, के हूँ? हाँ, अपना काम करूँ हूँ। अरे भाई, तन्ने इतनी बड़ी झूठ बोली मेरे तै। तन्ने मेरे तै कोनी बताई? अरे के? और तू यहाँ रेहड़ी लगावै है? हाँ, हाँ, अपने ही है यार। भाई, तो तेरे पैरां पे कोनी खड़्या और तू मेरे खातिर इतना काम करण लग रहा। फिर के बात होगी, पैरां पे कोनी खड़्या? अरे मैं पैरां पे खड़्या हूँ, ठीक है। अरे मेरा कॉलेज में कोनी जाऊँ। तू ही मेरा हाथ, किसी बात कर है, कॉलेज में ना जाऊँ। मैं संभालूंगा भाई इस रेहड़ी ने। तेरा दिमाग खराब हो रहा है, तू तेरी पढ़ाई पर ध्यान दे, और जो घणी जिद्दी पे उतरया है ना, तो सोच लिए फिर मेरे तै बुरा कोई नहीं होगा। भाई, मैं आज लग तेरी सारी बात मानदा आया हूँ, या बात कोनी मानूं। हाँ, कि मैं, तू नहीं सोचा कि अब तेरा भाई का मरेगा मुंह देखेगा तू? सोनू, भाई, के बोल रहा है? उस माँ बाप की एक देख, न्यू कहा करदे, आज मेरा सोनू, मेरा सोनू नौकरी लागेगा सरकारी। और मैं न्यू कहूँ, तो सरकारी नौकरी लाग के दिखा, यो सारा काम मैं करूँगा भाई। भाई, हाँ। मैं कुकर पढ़ूंगा, मेरा भाई तो उरा काम में खड़्या। कोई बात कोनी, जा तू घर में। कॉलेज में जाऊँ। तू बैग ठा। भाई, या बात कोनी मानूं मैं। तू सोनू, सोनू बैग ठा ले, जा, बस आड़े बाजार में रुआ के मानेगा के तू? भाई, जा। भाई, तू घरां चाल। मैं आऊँ, मैं संभाल लूंगा। मैं शाम नै आ जाऊंगा, तू जा। हाँ, मैं तावळा आऊंगा। देख, यो थोड़ा सामान रह रहा, यो बिकती आ जाऊंगा मैं। मैं बेच दूंगा भाई इसने। इस बैग में किताब है, ठीक है, वह पढ़नी है तने, ठीक सै, तने वो दिन दिखाणा है मेरे ताईं, आगे अड़ोसी पड़ोसी भी न्यू कहें, आज किसके भाई ने देख इस खातर के करया है, और बड्डा भाई ने इस खातर के करया। तौळा ठीक है? हाँ, ठीक है। इब्बे आ जाइए, चल। रोटी खावांगे फिर। ठीक है। हाँ। हाँ, चले। न्यू कहा, मैं करूँगा काम। खा ली भाई रोटी? हाँ, खाण ला रहा हूँ। तने खा ली? और ले आऊँ इसमें, और घाल लेंदा दही। ना, बस रहने दे, वो ना लूँगा। भाई, एक बात करनी थी मन्ने तेरे ते। हाँ, बोल। इब यो दुख मेरे पे सहन कोनी होंदा, तैं इतना करे मेरे खातर। के बात है, इब के दुख हो गया? भाई, इब इस घर में एक लुगाई की जरूरत है, और मैं न्यू कहूँ तू ब्याह कर ले। मैं ब्याह कर लूँ? क्यों भाई? अरे पागल, अरे मैं अपाहिज, अरे मन्ने कुण हाथ की छोरी टोपैगा रे? मेरी बात सुन, मैं ब्याह कोनी करांदा, अर इब तेरा ही ब्याह करूँगा। भाई, मेरा तो हो जाएगा ब्याह, मैं तो नौकरी लाग रहा हूँ बढ़िया, अर तन्ने लगा दिया। रही दूसरी बात, अपाहिज की बात करे तू, अरे तू अपाहिज होके नै भी यार इतना काम करण लाग रहा। वो चीज़ दूसरा ना दिख्या करे है, ठीक है? खुद का दुख खुद नै सहन करणा पड़े। अर भाई, जी तेरा ब्याह हो जाएगा, अर मैं एक बार ना बैठा बैठा मन्ने रोटी दो चाहिए, और के चाहिए रे? भाई, या जिम्मेवारी मेरी है, मैं कराऊंगा तेरा ब्याह। ना सोनू, पागल बात नहीं करया करे। मन्ने जी किसे आगे हाथ जोड़ने पड़ियो भाई, ठीक है? मेरे धोरै मेरे घणे यार दोस्त हैं, उन्हां आगे जिक्रा करूंगा। तेरा दिमाग खराब हो रहा है के? तू मेरे ब्याह खातर किसे का हाथ पाँव जोड़ेगा? अरे कोई भी ना दो बात सुणा देगा, तेरे कन सहन ना होगी। भाई, कोई सुणावैगा सुण ल्यूंगा मैं, फिर यो तेरा दुख मेरे पे देख्या कोनी जांदा। हाँ, आज मन्ने बेरा लाग गया। अब तू भाई घणा ए बड़ा हो गया रे, पर तू तो सारी सोचण लाग गया। मैं न्यू कहूँ, दुख तो भगवान ने दिए हैं, इंसान कोनी दे सकदा। अर इंसान के दिए दुख हम कदे ल्यां भी कोनी। अर जो भगवान ने दुख दे दिए ना, हम ऐसा सह लेंगे उन्हें। तूने मेरे ब्याह का जिक्र करिए भी ना। देख भाई, आज लग मन्ने तेरी सारी बात मानी है, मैं हाथ जोड़ के एक बात मेरी मान ले, कर ले भाई ब्याह, तन्ने मेरी कसम। सोनू। नाटिए ना भाई बस। ठीक सै, मैं कोनी नाटूंगा, लेकिन ना किसे का आगे हाथ पा ना जोड़िए, अगर कोई राजी राजी कहे ना तो मैं ब्याह कर लूँगा। भाई, राजी राजी कराऊंगा, बस तन्ने हाँ कर दी ना, इब मैं खुश हो गया भाई। ठीक सै। इब अपणा घर में भी लुगाई होगी, रोटी पोण आली, इब मैं सवेरे लिकड़ जाऊँ भाई, तेरी संभाल कौन राखे रे? और हॉस्पिटल में भी सारे दिन तेरी चिंता लागी रहे मन्ने। ठीक है, जा तू नहा ले, मैं रोटी खा लूँ, और फिर मैं जाऊँगा दुकान पे। ठीक, और ल्याऊँ के भाई? ना, बस खा ली मैंने। ठीक सै। हाँ, जा। इस आत्म ग्यारह में घेरने ला रहा पागल। अब तो इसकी बात नहीं टालूंगा, तो फिर ये भाई बात है, सदा इस पर बोझ है। ठीक है सोनू, तेरी मर्जी है, जो करे। राम की माया तो राम धोरै सै, के बेरा के के सुणना होगा और के के देख के मरणा होगा। काकी, राम राम। राम राम बेटा, राम राम। के आसंग कोनी? अरे किसी आसंग, रोटी खा के लेटी थी, अर किमे आज लासी में गेर के अंडरम पंडरम अर पीगी। अरे बाल सकसा हो रहा है। अंडरम पंडरम ना पिया कर काकी, तू नमक घोल लिया कर। नमक तेल चाचा ना हो, ते उड़ दूं, इसमें काली मिर्च, नून, कलिया। हाँ, काका ने तो स्वाद भावे। हाँ, वह पीगी। ना, ठीक सै काकी। काकी, एक काम आया था मुझे। बोल बेटा। तम ही सारी हाण काम आओ हमारे। बेटा, ये बात ना कहा कर, सारी हाण काम आओ, के दूसरे हैं, न्यू बता तू। तो मेरे माँ बाप मरे पर तमने संभाले हैं काकी। भाई, न्यू कहा करे हैं, एक पल का है कोनी बेरा, जरे पल में परलय होगी, के न्यू बेरा था? ना काकी, के भगवान का आगे के जोर चलेगी सै। ना भाई, अर गर्भ गुमान माड़ा है उसे। मैं न्यू था काकी। हाँ। देख, मैं तो लाग रहा हूँ नौकरी, तने बेरा। हाँ, लाग गया बेटा, तू तो लाग गया। मेरा तो अच्छा। साल भर पाछे हो जाएगा रिश्ता, 2 साल पाछे हो जाएगा। हाँ। अशोक का रिश्ता करवा के दे। इब सवेरे ड्यूटी पे लिकड़ जाऊँ मैं, और दिन में उसकी कौन संभाल राखे, कौन तो रोटी पो किन दे। अच्छा, मानना कोनी, रेहड़ी पे चला जा दुकान पे। यो भी न्यू सोचा है, दो आने कमा ल्यूं, बात तो उसकी भी अच्छी है, अपनी जगह सही सै बेटा वो। आधी हाण भूखा रहो है काकी, तने के बताऊं। भूखा तो आपे रह सै भी, घरां न्यू कहा करे हैं, छोरी छापरी हो, माँ बाप हो, कोई रांड रूड़ी हो, तो करके तो दे दे। ये पहले तो मैं मालिश मुलिश कर दिया करदा, ये मन्ने भी टेम कोनी काकी, सवेरे 8 बजे लिकड़ूं, सांझ ने बड़ूं। बेटा, छोरी तो वही बात सै। काकी न्यू है, कोई दूजबर दाजबर हो, बस न्यू अपना घर बसा दे, रोटी टुका कर ले। यह बात तो बेटा ठीक कह सै। अर छोरी तो वाई बात सै, थोड़ा बहुत किमे दाग लाग्योड़ा होगा, वो ए दे सके सै भाई, कुंवारी बेटी तो आपकी कुण देगा ही। देख ले काकी, मन्ने तो थारे पे आस है। आस सै नै तो भाई, छोरी तो मेरे निगाह में सै, जे रिश्ता नहीं करया होगा नै, तो तेरे मामा के जाऊंगी मैं। अच्छा। और तेरा काका ही चाल रहा है। मेरा भाई मेरी मानने कोनी, मैं सोचा छोरी में कड़े डूबेगी। हाँ, सही बात है भाई। हाँ, और मेरी भाभी का भतीजी सै और उसका ब्याह करया था, और बस वा गई भी कोनी, घाली भी कोनी थी बेचारी, और जिद्दे वो एक्सीडेंट में मर गया वो बटेऊड़ा, और वा घरां बैठी होगी ना बेटा, तो मैं हाथ पाँव जोड़ के ना जरूर करवाऊंगी वो काम। यो तो घर की घर में हो गया काकी, जमा ही सही सै। भाई, वा बात सही नहीं, पक्का तो कोनी बेरा कदे कर दिया देख काकी, रिश्ता। तो छोरी इसी सुथरी है जमा, बटुआ बरगी। सुथरा भुंडा, के करना काकी? ना, वो भी मतलब भले घर की सै, वा बात कोनी। मेरी सुन काकी, हाँ। दाब देगी न तू, तो यो रिश्ता हो जाएगा। काका कन ले जा। हाँ। और जावे नहीं, हाँ। जा आज तड़के में। बेटा, पक्की जाऊंगी और देख, मन्ने बड़ी मुश्किल तै हाथ पैर जोड़ के तो मनाया है, मानने कोनी था। हाँ, भर ली के? भर ली। बेटा, यो काम तो करण का सै, अर वा बात सै, किसे की बेल नै बधावे नै तो धर्म हो सै। इब नू कहा काकी बोला, तेरा ब्याह करवा ले। अरे बड्डे नै छोड़ के छोटा कुकर करवा लूं, मेरी बेइज्जती कोनी? समझदारी की में रहो बेटा, तू समझदार सै ना, आजकल कुण भाइयां कान देखे सै। समझदार तो भगवान ने बना दिया काकी मैं। बना दिया। माँ बाप मरया पाछे किसने पाल्या हूँ? अशोक ने पाल्या हूँ। भाई अशोक ने पाल्या, माँ बाप के संस्कार भी अच्छे दियोड़े सै भाई, भागवान आदमी थे। पंचायती आदमी तेरा बाप था, तेरी माँ भी किते आँख में घाली कोनी लड़की किसे के। ये बापा हो किन भी देख ले, रेहड़ी लगा लगा के गुजारा करे। करे सै। भगवान ने तो काल सुनी सै। या बात तो बेटा तै कही है ना, मेरे मन में चांदना होया, तने बहुत बढ़िया सोच सै तेरी तो भाई। काका कित गया? तेरा काका भाई बाहर ने गया था रोटी खा के, बोले मैं देख काकी, कदे नु सोचे भाड़ा किराया। अरे सारे पूरे कर दूंगा। या बात ना कह भाई, देख मेरा दिल दुखी ना करे। तो काकी भाड़ा किराया लेके और फिर तेरा रिश्ता करवावांगे, हैं बावला। तो इब तो भगवान की दया तै ब्योंत सै काकी। ब्योंत की बात न्यू ला लिया हमने, न्यू तो कोनी कहो तामी हमने पीसे दे दो, हमने रोटी दे दो, नून मिर्च दे दो, हैं? ना। फिर, और यो फर्ज सै हमारा, करवाऊंगी ये तो। ठीक है काकी, जाऊँ मैं, ड्यूटी पे लेट हो जाऊंगा। ना, जा बेटा। और देख, ध्यान में रखिए काकी, मैं फेर मारूंगा गेड़ा। तन्ने सोच कोनी, सोच काकी ने सै और काका ने सै। ठीक है। ठीक सै ना? अच्छा काकी, राम राम। ठीक सै बेटा। देख्या, के गुणवान छोरा है और कितनी बढ़िया सोच सै। इनके बड्डे भाई ने पहली ब्याहूंगा। वाह बेटा, मान गए, तेरी औलाद के खेड़े बसियो। और यो काम तो मन्ने करवाणा है, चाहे क्यूकर क्यूकर हाथ पांव जोड़ने पड़िए मेरी भाभी आगे, छोरा रिश्ता करवाऊंगी। देख बेटा, इब घर गया है बस, और दाऊं प्यार प्रेम तै रहियो। और बेटी मेरी सुन बात, यो बहुत दुखां तै घर पाल्या है इसने, नू लगा ले। उजड़ गया था, के रहा था घर में, जिसके माँ बाप मर जाएं, छोटे छोटे बालकां ने छोड़ के, मेरी लाडो, मेरे विचार में तो कोई बिरला ही बसता होगा। सही कहो चाची। फिर इसने बहुत मेहनत करी सै, इसने पढ़ाया सै देख ले, और नौकरी लगा दिया, और आज पां पै खड़्या कर दिया, और बेटा आज तू भी ब्याह गया। काकी, सब कर्मां की बात सै, इसका कर्म का था, इसका लगा दिया। अरे भाग्य तो बस ये बात कमाऊँ ही हूँ। बेटा, ये कर्म तो बनाए बने सै। कर्मां खेल तो यो था, जो याणा याणा ने छोड़ के नर भगवान ने प्यारे होए, कर्म उसने बोल्या करे सै। और तू भी ढीली डोर छोड़ दिया रे, ते तो उजड़्या बैठा था बेटा। या तो भगवान की चीज थी, आए थे, भगवान ने ले ली उल्टे, कोई बात होई या? ये मेरी सुन मेरी लाडो, देखे, न्यू ना कुहा दिए, सासू इसी भली थी और बहू चिंडाल आई, भला ए लिए बेटी। ना चाची, मैं ऐसा कोई काम ना करूँ जिसतै थामने सुननी पड़े या मेरे घरक्यां ने सुननी पड़े। अक देखो, थारी छोरी इसी थी, पूरा ध्यान रखूंगी मैं। बेटी, इतनी समझदार सै ना तू, तो मन्ने समझाण की जरूरत भी कोनी। रही दूसरी बात, न्यू ना सोचिए भी तेरे सासू ननद कोनी। किसे टेम बोल लिए, उसे टेम तेरे धोरै खड़ी पाऊंगी। ठीक है ना? हाँ भाई, कोई दूध का रे, चाट का ना करणा आंदा हो टाबर ने, तो बूझ बूझ कर लिए बेटी। चाची, थारे सहारे पे तो इस घर में भेजी हूँ घरक्यां ने। अच्छा, मैं न्यू सोचूं थी, फिर इनका पैर के कदे ठीक ना हो? बेटी, के बेरा वा बात है, पैर ठीक भी हो जा और कोनी भी होवे। भाभी, दवाई तो चल रही है। हाँ, इस बात का के बेरा पाटा फिर सै? ऑपरेशन वगैरह करवा लेते, डॉक्टर तो बता दे है ना। बस। इब मन्ने सोच कोनी बेटा, तू आगी सेवा पाणी करण ने। और मेरी सुन रही, कदे भाभी समझ ले, न्यू सोच लिए माँ बरगी सै। देख तने यो भी तो समझ राख्या ना भाई, मेरा बाप के समान सै, तो भाई श्यामी ना बोलिए बेटा कदे भी। और तू भी बेटी, दाऊ अपने देवर ने प्यार तै राखिए। ठीक सै चाची, एक चाय बना ल्यो। चाय बना ल्याऊं। चाह तो बना ली, मैं बात को सुन ले मेरी। हाँ, हाँ, सुन ली। भीतर में धर ध्यान में धर ली। हाँ, ठीक सै, बुला ही लिए मेरी लाडो। हाँ, ठीक। ठीक सै ना? ठीक। हाँ, कर ले काम। काकी, किसी बुराई आली बात करे है, यो रिश्ता तन्ने करा राख्या है, अर तै देख के नै ल्याई होगी। बेटा, देख के भी ल्याई सूं, अर सारी बूझी सै। मैं कदे भाई अलबादण हो छोरी, जांदी लाग जा लड़ाई दंगा करने। फिर इसकी माँ न्यू कहती, मुंह में जबान कोनी, देखे, दुख तो दे, पड़ गया वो पड़ गया। फिर मैं बोली, उड़ै उस घर में तो देख के कहनिया भी कोनी इसने। सही बात है। हैं? अरे आगे बालक का भाई बात सब है, अपने दाऊ प्यारे तो राखियो बेटा, क्यों लड़ेगी? दो तो जने हैं काकी, मैं सवेरे लिकड़ जाऊँ भाई, ये सै घर में। अरे बेटा, तू उदास क्यों है आज? ना काकी, मैं क्यां तै उदास हूँ? तन्ने तो खुश होना चाहिए था। अरे घर बस गया, घर खुल गया, अपने लक्ष्मी आ गई। ना हैं? काकी, सही कह तू या बात। और के? और मन्ने तो न्यू लगता है संस्कारी है, ठीक सै। हाँ। ते इब न्यू है, हम दोनों भाई चल जां, मैं तो उड़ै दुकान पर चल जाऊँ, और यो कॉलेज में चल जा। हाँ। तो फिर न्यू हो जाए, नहीं घर खुला रही जाएगा। हाँ, घर खुला रही जाएगा। आउंदी ताता पानी पाओगा, लत्ते धोएड़े पाओगे, रोटी टुका करया पाओगा बेटा। मेरा भी वाह बस कालजा सीला हो गया। और काकी, मैं तो इसने भाई ने एक बात और कहूँ। हाँ। मैं वो छोड़ दे दुकान वाला काम। मन्ने कोनी। दुआ ने लिया हुआ सै, बाण पड़ रही सै। तो मेरी बतेरी तनख्वाह काकी। अरे तनख्वाह ये बात हुई, ठीक है, तू कमाई जा। न्यू कहा करें, पैसा तो जितना आओ उतना ही थोड़ा घर में बेटा, कोई दिक्कत कोनी है, दुख तो मानदा कोनी है बात में, कमाउण दे। तो आदत पड़ रही काकी। अरे फिर दूसरी बात है, ये तीन हो गए, तड़के तू भी ब्याह जाएगा, तड़के बालक भी होंगे, कमाण दे, कोई दिक्कत कोनी। अरे बेटा उदास ना रहा कर, दाऊ रहा कर मेरा चांद, ठीक सै ना? ठीक ठाक। और के? और देखिए, तेरी ये सभा सै माड़ा करड़ा, आकड़ ना बोलिए बहू ने, डाल जाएगी अड़ गड़ के। कोनी है? तेज बोलूं था। हाँ, बताऊँ ना? हाँ, ठीक सै, मैं चाल लूँ बेटा इब। ठीक सै। चाह तो पीजिए, अकेला मैं देख के भूल गई थी रे, साली तो। सुना के? के आ रहा है इस फोन में सा? के बात होगी? और सारा दिन इससे चलाई जा। रोटी खाए? रोटी तो खा ली थी मैंने। अच्छा। हाँ, फिर मैंने कहूँ, अपना टीवी चल रहा है, टीवी देख लिया कर, हैं? और किसी ने भी आवाज़ सुन जा, इसमें एकली एकली लगी रहे है। ओहो, चैटिंग करूँ मैं, के फिर सीरियल थोड़ी देखूँ, टीवी में कितना बात हो जाएगी। अरे तो चैटिंग किस तै करे है? बस बात करया करें, तेरी माँ तै कर ले, तेरा बाबू के मतलब चैटिंग किस तै करूँ हूँ? अच्छा, माँ बाबू तै बात करनी पड़े है, ये फ्रेंड सर्कल है, पढ़ा करती सखी सहेली है, उन तै तो चैटिंग पे बात करूँ। अगली काम करती करती फोन यूज करे, ठाली बैठ, थोड़ा टेम है उन धोरै। अरे वो पागल है, ब्याही नहीं थी ना जी, दूसरी बात थी, ये ब्याही थी गई, ये वो फ्रेंड सर्कल छोड़ दे, ये तो तू इस घर में ध्यान दे ले। एक बात बताऊं, स्कूल और कॉलेज के फ्रेंड है ना, जिंदगी भर साथ रहा करें, छोड़न का के मतलब था? और वे बता मन्ने के कम है, कोई अच्छी बातें बताओ हैं घर गृहस्थी की। अरे वह किसी गृहस्थी की बात बताओगे, और घर गृहस्थी की बात बताना काकी रही, उसकन पूछ ले। और मैं तन्ने कहूँ, तू मेरा साथ दे, मैं तेरा साथ दूंगा। वह किसी का साथ कोनी निभावन है, ठीक, एक दिन किसी के लिए घुल ली ना, उसे दिन न्यू कहेंगे, किसी को नहीं हुआ तो। ओहो, क्यों बात का बतंगड़ बनाने लाग रहे हो? इसा बता मैंने किससे के कह दिया? अरे रही चाची की बात, चाची अपनी जगह ठीक सै, पर मन्ने नू बताओ तमी, मेरा फोन चलाने तै तमने के दिक्कत है? अरे साथ देण तो लाग रही हूँ, और क्यूकर साथ दिया करे? अरे दिक्कत या है, देख, गाल गली की लुगाई पता या मैं न्यू ही कहेंगी, अक उस बहू के तो हाथ में फोन है रही जा। सांझ के 7 बज रहे हैं, कौन आओगा मेरे घर आए बे? क्यों? दिन में तो ना लेती ना फोन। इब काम करके निफराम होई हूँ, बैठ के दो घड़ी अगर फोन चला लूंगी तो इसमें क्या दिक्कत है? अरे बस दे घर में कोई आ जा, और सब ने न्यू बेरा है। पहले तो घर में वह दो भाई भाई थे, अरे बहू आ गई है। जे नू आधी रात तक कोई म्हारे घर आओगा ना तो गलती आगले की है, मेरी तो ना है इसमें। इब हम अपनी जिंदगी छोड़ द्यां के जीणी, अक नू उड़े पिड्डा घाल के बैठ जाऊं खाए रे, के बेरा कुण बड़ ज्या की। देख, न्यू कहूँ हूँ, देख, घणी सर पर की बात ना करे ने, और जो कहूँ काम करो, या बात मैं कहूँ। अरे मैं कुण सी बात करूँ, जिदा अच्छी बात बता दी तेरे ताई। तम रोटी खाइए, गोली लिए, आराम क्यों करे ने? मेरा और सिर में दर्द कर दिया, ऐसा थोड़ी होया करे। हाँ, तेरा कर दिया सर में दर्द मैंने। मैं तो न्यू ही समझाई है दो बात, अक ये अच्छी बात कोनी, और फिर उल्टी मन्ने ही डांटण लाग रही है। धर दिया बस। हाँ तो मिल गई शांति? अरे इसमें शांति मिलण आली कौन सी बात सै? और मैं तो न्यू कहूँ, यो फोन तू रख्या ना करया कर, ले, मैं ले जाऊंगा उठे। मेरे पापा ने दिया हुआ है यो फोन। तो तेरे पापा ने दिवाया है, फिर तेरे पापा का मैं भी तो किमे लागता हूँगा। फिर मेरा फोन क्या खोसो हो तम, और इसका बदला में क्या दोगे? इसका बदला में कह दूंगा, कोई यहाँ सांझी करना हो, जितना बात करनी हो तो कर लिया कर, ना सोनू वाला फोन ले लिया कर। मेरी बात सुन लो, मैं पढ़ी लिखी छोरियां में तै हूँ, गवार कोना, एफएम कोना सुणना मन्ने। इसमें टाइम पास है तो दो घड़ी न्यूज़ देख लिया, यूट्यूब चला लिया, व्हाट्सएप पे बात कर लूँ। अरे व्हाट्सएप पे तम मन्ने बांध के राखणा चाहो के? मैं तन्ने बांध के कोन राखणा चाहता, फिर तू इसी बात करण लाग रही है। नहीं, तम मन्ने इसा लागे शक करण लाग गयो। इब तो मन्ने आए कै दिन होए इस घर में। तो फिर मैं तेरे पे शक क्यों करूंगा? और शक तो वहीं पैदा हो जाएगा, जब तू न्यू रखेगी तो। मैं कमी में ना हूँ, ठीक सै, ना ही तो शारीरिक कमी में हूँ अर ना ही मानसिक कमी में। तो लिहाज में बात करया करो मेरे ते। अच्छा, सही बात या है। हाँ, या है बात है। और आज तो कह दी है, अक शक तो आपे पैदा हो जाएगा, दोबारा मत ना कहियो। ठीक सै भागवान। आड़े हूँ तो मेरे घर का कारण हूँ मैं। फिर तेज तेज। और निभा रही हूँ मैं वो चीज। मैं हाथ जोड़ के न्यू कहूँ, तेज मत ना बोले, जब सोनू सुन लेगा तो क्या कहेगा? और जब तम मेरे पै ओढ़ नाम लगाण लाग रहे, जब सोनू की चिंता ना हो रही तमने। सही है, मैं लुगाई हूँ ना। ठीक सै, कोई बात नहीं। सारी कमी मेरे में ही है। हाँ। क्या दिमाग खराब। ये उठ के गया है। पहले चुपचाप शांति से बैठ जाता, ना तो कलह होती, सब ठीक था। पर ना, आदमियां नै तो है ना, ब्याह होंदे नू लागण लाग जाए, या लुगाई कोनी, थारी पैर की जूती है। ठीक, रगड़ दे सुसरी ने जितना रगड़ा जा। भाभी। हाँ। सामान लियो, एक बार कपड़े धो दो ना। कपड़े धो दूं, देखिए, एक गाड़ी बर्तन हो रहे, पहले ये काढ दूं पाणी में के, शिखर दोपहर हो रहे आड़े। मन्ने रात ने ड्यूटी पे जाणा है भाभी। रात ने जाणा हो गया? सारे मैल के हैं। तो एक जोड़ी है, थम काढ ल्यो पाणी में के, मन्ने 70 काम हो जाए एकली, नू भी देख लिया करो। तेरा भाई का भी काम करणा हो, दवाई पाणी, नुहाणा धुआणा। अरे ये बर्तन सारे दोपहर शिखर जाओ, कोई बाहर तै आओगा, के सोचेगा? तो भाभी, म्हारे घर में कोई और लुगाई है, तू ही करे सारा काम। फिर देवर जी, मानू मैं लुगाई हूँ, मशीन कोन्या। एक जोड़ी अपने का भी तो तू धो सके है। तो भाभी, मैं कपड़े कोट पे धोऊंगा, मैं ड्यूटी पे जाण लाग रहा रे। हाँ, तो मैं लुगाई हूँ, मशीन नहीं अक सारा एक काम कर दूंगी हाथों हाथ। काढ ले, काढ ले पाणी में। ठीक सै भाभी। दो टी-शर्ट कोन्या हाथ लांदे होंदे थारे। भाभी। कर दो अच्छा मैं। न्यू मेरा भाई तो भाई के काम करण जोगा है कोन्या। और तेरे तो हाथ पैर सलामत सै कती। गाभरू जवान तू के काम ना कर सकदा? दुनिया के बालक डांगरां का भी करे हैं, पर ना, पा री हूँ लहू पीण ने। सारा ए आगा, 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 हर का थकली होण का ए ना होती। शालू ए। कौन है? जी, राम राम। राम राम। आई, मैं तो कहूँ थी देवर ने, मैं खलासी ठा ल्यो। कोना लिकड़ गया नू बाहर? बिलोई ना थी, गया था वो। बैठ जा। लाइट जा रही। चाय बना दूँ? ना, चाह नहीं, रहने दे। बिहान में का एक दिन तो आए जब पास दिखे कोन तम तो। के बात, लामणी लुमणी का लाग रहे हो? लामणी लुमणी तो नहीं बेबे, कई डांगर है, उनका काम घणा हो गया है। या भी साची कह बेबे, ये थारे तो डांगर है, अर म्हारे को डांगर राख देने, ये दो ही आदमी है, तो ये सारा दिन काम निपटण में कोनी आता। ए बेबे, डांगर ना तो के है, अशोका के थोड़ा काम हो जाए, हांडे जा इसके आगे पीछे दुखी होती। ये तो के करां बेबे, ब्याही आ री सूं, मैं ना करूंगी तो कौन करेगा? करणा तो मन्ने ही पड़ेगा। या बात तो तू सही कहे है। अर बेबे, इसका तो चल कर द्यूं, हैं? अरे एक वो छोटणिया, घणा तो उसका नखरे, बेबे सेंट मार मार के तो वो बाहर लिकड़ै है। क्रीज आले उसने लत्ते चाहिए कदे प्रेस जमाए, और तीन टेम सवेरा आओगा जब न्यारी ड्रेस, सांझ जागा तो न्यारी ड्रेस। मेरे तो समझ में ना आंदा, कदे दिन की ड्यूटी, कदे रात की ड्यूटी। आई, एक बात पूछूं तेरे तै? हाँ। के बात, थारे घर क्यां नै दूभर हो रही थी के तू अपाहिज को ब्याह दी? आए, इसी तो कोई बात कोनी बेबे, बेटी के दूभर होया करे। फिर बेबे नू क्यूकर के कर दिया ये तेरी गल? ए बेबे, किस्मत जड़ै ल्याणे चाहो थी, ले आई। अर भी वा चाची कोन के सावित्री, वा जानकार सै म्हारे, आच्छी उठ बैठ थी, तो इन्ने करवाया था यो रिश्ता। नू कहवै थी भला, बेशक पैर में दिक्कत हो, कमी कोना छोरी नै रहवै क्यां की, नणद नै सासू नै, दाऊ कहंदा कुहांदा घर है, बोला बैठी राज रजेगी, तो भी घर क्यां नै भी सोच ली होगी किमे, अर भी तन्ने बेरा है। बेबे अपने घर परिवार में इसा हुआ, छोरियां पे कम ही पूछे। अरे घर क्यां नै क्या सोची, तू इतनी पढ़ी लिखी और पूरे गाम में रुक्का पाट रहा, फलाने कैसी सुथरी बहू आई है, क्या मत देख्या होता? ए बेबे, देखणा तो उन्हां नू लागी होगी भाई, ठीक सै, पैर में बेशक दिक्कत हो, छोरी बैठी खागी। वे नू सोचें थे कोई सा निरभाग ना टकरा जा, अर भला कमी आला है तो लाडां में राखेंगे। कमी की बात का याद आई मेरे। के? गाम में नू भी हो रही है, आखू बात है, चाल चलन खराब है, ज्याते इसी बहू आई उसके। हाय, हाय, कुण भाई रोई कह थी या बात? बेबे, नाम क्यों लूं मैं, मन्ने तो सुनी है। हे राम। ये जीजी थारे घर क्यां नै काम में इसा कर रख्या है, कम आएंगे। अक भाई इसका आधी टांग आली का यही सी बहू कित तै आगी। हाय, सच्ची न्यू सोचै सै मेरे बारे में? मैं के झूठ बोलूं बेबे तेरे आगे? ले भाई, कर दी घरां बैठी ब्याहूदी। के करां बेबे, ये किस्मत। जब तो पूछी तेरे ते या बात। ए किस्मत खराब हो ना, जब ऊँट पे बैठे नै कुत्ता पाड़ ले बाण, फिर मैं तो सूं ए के। ठीक सै, ले, चाय पियोगी के? ना, चाह ना पीऊँ, मेरा काम पड़्या है बेबे, काम संगवा लूँ। अच्छा। ठीक सै बाण, संगवा काम। मेरी जिंदगी तो संगवाई नहीं गई। बता, हैं, ओड़ त्याग कर दिए, सारी रिश्तेदारी ए ताने मारै, गाम गुआंढ भी मन्नै गंदी सोचण लाग ग्या। साची कहवै या, घरक्यां की तो फूट गई मेरे की, पर भतेरी हो ली, सुख के इस घर में मन्नै, हैं? मीठा बोल कोन्या, शक मेरे पै करै। अरे सारा दिन धंधा करूँ, फिर भी सुख की शांति कोनी, दूसरे बदनाम करते हांडैं। बेबे, खुट्टा तगड़ा ना हो तो बछवा तो खुट्टा पड़ावैगा। किसे नै साची कही सै, बोला सासरे में लुगाई की इज्जत आदमी कारण होया करै, आदमी है कोनी क्यां जोगा, कौण इज्जत करेगा? के, क्यां खातर तैयार कर लिया है बैग? घरां जाऊँ अपणे। घर ही जाऊँ? हाँ। क्यों? के हो गया? आड़ै के है मेरा, हैं? क्यों आड़ै के? कितने दाग लगवाऊं उरै रह के मैं? इब किसने के कह दिया तेरे ताईं? सारा गाम बोल रहा है मेरे खातर तो, ठीक सै? अक किमे कमी है जब लंगड़े लुल्ले आ री है। तो या कोई कमी कोनी होया करै है। कमी तेरे में है अर बदनाम मैं होंदी हांडूं। क्यां खातर? अरे घर में तेरे सुकून है, क्या फायदा तेरा माणस होण का? मैं तो मरा हो रहा है मेरा तो। अच्छा, के मैं कमा के ना ल्याऊं तो खाण नै कित तै होगा? क्या कमा के ल्यावै तू? अरे एकला पेट भरण तै ना घर ना चलता, आदमी की इज्जत भी होणी चाहिए, ठीक सै? रूह बिरण का तो तू पहले ही कोन्या था, इब लोग भी मुंह बोलण लगे। अरे गाम गली के तो न्यू कह दिया करें हैं, गाम गली आले पै क्यों जा? औरां की बहुआं नै को कहंदे वे, हैं? इन्हें की बहू सबकी भाभी, वा कहाणी बण रही है मेरे गेल, ठीक है? लंगड़ा लुल्ला तू, सुणूं मैं। सीधम सीधा न्यू ही कह दे ना, अक मैं तेरै पसंद कोनी। पसंद? अरे आपा मार रखा था मन्नै तो घरक्यां खातर, पर कितना आपा मारूं तो लोग भी मुंह बोलण लगे। अरे कड़ै कड़ै लुकूं मैं जाके? अरे कित्ते जाण की जरूरत ना है, बोले कड़ै कड़ै बड़ूं मैं, न्यू कहूं सूं अपणे घर नै रह ले सुथरी ढाळ। अरे क्यां तै चुपचाप राख। हाथ जुड़ा ले, मैं ब्याही सै घर बारी तै, मन्नै कोन्या जरूरत। अगर घर के किते और ब्याहोगे तो ठीक सै, ना तो चूल्हे में दे देंगे इस तै आच्छी तो। अरे मरूंगी तो इज्जत तै एक बार में तो मर जाऊंगी, और रोज तो घुट घुट के ना मरणा पड़ेगा मन्नै। मन्नै को की बेइज्जती करवा है? और इज्जत है तेरे? क्या? जब तेरे इज्जत हो ना, तो लोग मन्नै बदनाम ना करें, ठीक सै? इज्जत है। मैं को धर दे इस बैग नै, कोई बात कोनी। कोना धरूं मैं तो, मैं चल ली अपणै। ठीक है, तेरा बस्ता हो ना, दूसरी बन्नो ले आइए, अर वा राख देगी। अरे मैं ले तेरे पाँव पकड़ लूं, मेरे तै कोई गलती हुई है। और गाम राम का के कहणा है, गाम राम तो बळद भी जो आदमी है ना, पैरां पै ना हो ना, रहण दे, उसके पैर पकड़े ना पकड़े, कोई बड़ा बात ना सै। अरे इसा तो जमा कटकी कोन पड़ रहे आपां, ठीक है। कि मेरे बाबू कट जाओ सुसरा, फर्क भी के रह रहा है? मान जा, कोई बात नहीं। मत ना हाथ जोड़े। सुणे, सुणे, अरे तो डट जा। भाई अशोक। हाँ। कित खो गया? ना बस कित्ते ना। भाई, मन्नै सारा फोन कर लिया। हाँ। अर कोनी आई भाभी। उसकी चिंता करनी छोड़ दे, भूल जा उसनै। भाई, न्यू कह्या करें हैं, किमे लोह खोटा, किमे लोहार खोटा, किमे न किमे कमी अपणे में भी होगी। भाई, अपणे में के कमी रहे, न्यू बता तू। उसनै पहली कोनी दिखै थी अक तू अपंग सै? दिखै थी उसनै, लेकिन गाम राम हो ना, यो भी ना जीण दिया करै। अरे उसका तान्या पै तान्ने, तान्या पै तान्ने, माणस कितनी देर सहवैगा? छोड़ भाई। कोन सह सकता। पांचू आंगली एक सी कोनी होंदी। मैं काकी धोरै जाके नै आऊँ, कोई और छोरी देखांगे रिश्तेदारी में। ना भाई सोनू, देख, तन्नै कसम खुआई थी अर मन्नै तेरी बात मानी थी। इब छोरी मेरे खातर नहीं, इब छोरी तेरे खातर देखां। भाई, किसी बात कर रहे हो? गाम राम के कहेगा? मैं सही कहण लग रहा। देख आराम तै भाई। ठीक, ठीक। गाम राम तै हमनै किमे को लेणा। अरे गाम राम नै तो लाए लूतरे ला के नै तेरी भाभी काढ दी। ईब कोनी, मैं ये ताने कोनी सहन कर सकता भाई। बस उसनै तो यह दिखै है, रूह का ना बरण का, टांग तेरी टूट रही। अर खुद नै ना बणाई ये बात है, किसे नै सह तो दई है। के करां भाई, मेरा तो न्यू जी करै है, रहने दे वहाँ पे ब्याह करवाण नै। पागल हो रहा है। भाई, तड़कै वा भी इसी आगी फेर। ना, अरे तू तो नौकरी लाग रहा है, ठीक, तन्नै तो कोई न्यू कहणिया कोनी। अरे तू तो श्यान शकल का भी सुथरा है, हैं? भाई, तेरी इज्जत नहीं होगी। वहाँ सही सलामत सै, मेरी इज्जत, तेरी इज्जत के साथ मेरी इज्जत है भाई। भाई, मन्ने तो इसे बात का डर लागे है। ना, तू डरे ना, सारे काम ठीक होंगे। और इब धूमधाम तै तेरा ही ब्याह करूँगा मैं। देख ले भाई, तू करेगा, वो अच्छा ही करेगा। ठीक सै, तू इन बातां की चिंता ना मान्या कर घणी सी। और जा, थोड़ी चाय बना ले, दोनों भाई पी लेंगे। जा, खड़े हो। छोटा जरूर है, लेकिन समझदारी सारी हो रही है। क्यों? भाई डॉक्टर है, सही है। और स्याणी, उसके बाद में फिर अपनी शादी हुई। बणी तो माड़ी ए है, फेर भी उसका धणी था, कोई नू छोड़ के थोड़ी जाया करे अपने धणी ने। कै तो पहला ही मना कर देती, अक मन्ने इस घर में ना जाणा, मन्ने यो आदमी पसंद कोनी। स्याणी, वा तो जो करगी वा करगी, इब मैं हाथ जोड़ के ने एक ए विनती करूँ तेरे तै, आगे तै भाई का ध्यान राखणा है। हाथ क्यां ती जोड़ो हो, इब मैं आगी, अर घर तो यो मेरा ए है, जो उसने करया वो काम मैं ना करूँ। दवाई पाणी टाइम पे दिए भाई ने। चिंता ना करो, थारा भी और थारे भाई का भी ध्यान रखूंगी। बस या ही उम्मीद थी मन्ने तेरे तै। ठीक सै। हाय भाभी, मेरे कानी भी सोच ल्यो किमे। दुनिया की जाण दे तू, दुनिया तो के के कह दे। के कमी है भाभी? फिर या बात तो मन्ने पहली बताई थी, वे पां में तकलीफ सै, और न्यू बता के खोट सै? क्यों कोनी घालै? भाभी, तू न्यू सोच, मेरे बेटे हैं, मेरे पेट के तो कोनी, मेरे जेठ के हैं, तो मैं न्यू सोचूं मेरे सै। अच्छा, हाय भाभी, तन्ने या शर्म कोनी आंदी या बात करनी जम्मा ए? मन्ने तो तैं बोलण जोगी भी कोनी छोड़ी, मैं इसा चाह करके ल्याई थी। मैं जो भाभी कहन वा बात सारी साची निकलेगी। आड़े मैं के सरा राखी थी शालू ने, मैं बोली, छोरी के मुंह में जबान ए कोनी भाभी। भाभी, तू गलत करे या बात। और रही दूसरी बात, हाँ ठीक सै, उसके सासू तो कोनी, मैं सासू के समान मैं सूं। कोई बात नहीं भाभी, जिनके राम रूस ज्या ने, जो संसार भी सेती रूस्या करे है। जिस दिन तो मेरे जेठ जिठानी चले गए थे, उतने खोटे लागे थे टाबरां के। के कह है उस छोरी की माँ? अरे मन्ने भी तो बता दे। छोरी की माँ तै तो बात ए कोनी हुई सै ना, मेरी भाभी ने कहूँ थी मैं तो। अर वा न्यू कह है, तन्ने तो तेरी तेरी लाग रही है, बोले मेरी बेटी की जिंदगी खराब कर दी तन्ने तो। मैं के जिंदगी खराब कर दी, न्यू बताओ तम। हमने उसकी जिंदगी खराब कोनी करी, हमने उसकी जिंदगी संवारी थी। और फिर इब घालण की कह है कोनी वा। घालण की कड़े कह थी वा, सत्यानाशन है। मन्ने के बेरा इसा धोखा हो जाएगा मेरे सेती। गाम में मुंह दिखाण जोगे भी कोनी छोड़े उसने तो। न्यू कह सै एक तै लाख तै मेरी बेटी ने घालूं कोनी। तन्ने तो बोले न्यू सोची थी, धन का ढूंढ भर देगी। केरा के के बताऊं मैं, केरा के के कही जमन तो। भाभी कोनी वा, मेरी बैरण सै। घरण जन्म क्यों का है? हे भगवान, इसी करण तै पहले म्हारी क्यों माटी संगवा ली ना? राजी हो गए थे। यो दिन तो देखण ने कोनी आऊंदा। बेटा, ब्याह के मुंह दिखावांगे बाहर ने, क्यूकर लिकड़ूं मैं? मन्ने के बेरा था भगवान, जब मैं हाथ धो के गैल पड़ गया बालकां के। अर रही दूसरी बात, मेरे न्यू मन में होगी थी, तेरे भाई ने, तेरे भाभी ने, दोनों ने मैं न्यू सोच ली थी, ये ऐसे जाने उसा घर बस गया। अर मन्ने के बेरा उसते भूंडी बना देगी या छोरी। बस तो गया था, फिर इस मालिक ने मंजूर तो कोनी होई, हैं? या मालिक की करेड़ी कोनी है तो वा बात सै, जिनके कर्म फूट जाए ने, उनके आगले रास्ते भी रुक जाए, वा कहानी बन गई पिया। तो ये तो पोतड़ां का ही दुखी था, सुख कद देख्या इनने? जिस दिन जन्मे थे ना, उस दिन दुख देखण लग गए थे। हे भगवान। आज ताईं दुख ए दुख देखे। मैं तो न्यू सोचूं, हमने तो पेट का कोनी दिया था, फिर जेठ कहते, जेठ जेठानी जिंदे रह जाए, भगवान हमने क्यों ठा लिए, अभी जेठ तो दाप लिए। कहण ते कोनी ठावै, आई में जाणा पड़ेगा। अर देख, ये आंख फोड़ लेगी तू, न्यू ना करया कर 24 घंटे। जिस दिन वा बहू गई थी ना, उस दिन करण लगी थी तू। ना टेम पर तू खांदी। आपां तै बालकां सहारा था, बालकां ने अपना सहारा था। अर घरां टूक छेतण आली आ गई थी, अर मैं संभालती भी रहंदी, अर मन्ने के बेरा या न्यू लोपे पच्चे लावै सै। के करां बता, अपने धोरै तो कोई चारा कोनी। मन्ने ही बात करी थी तेरे भाई तै। बाळकां ने के संभालूं और के कहूं मैं जाके? तो मैं कौन से कुएं में पड़ूं, हैं? तू तो रो के ना आंख्यां का पाणी काढ़ ले है, दर्द कम कर ले है, फिर मैं के करूं? मैं रोण जोगा भी कोनी किसे के आगे। ये न्यू कहा करें हैं, जख्म सूखे हो रहे थे ना, उल्टे हरे कर दिए इस बहू ने। घणी भाई, उस दिन भाई भाभी, उस दिन कोनी मरे, आज मर गए उस छोरी के जाण तै। आज मर गए। के करां, कोई राह कोनी दिखदा मन्ने तो ही। मैं तो आगे न्यू कहण जोगी कोनी किसे ने, छोरी दे दो, मेरे जेठ के बाळक सैं, छोटणे खातर भी कहण जोगी कोनी रही मैं तो। न्यू कहेंगे, इसे रिश्ते करवाओगी, जिसे गैल न करवाए थे। अर के बेरा सौ सौ विचार बाळकां के मन में आओगे, भाई काका अर काकी के दे तार सीधे धोखा करया हो। हाण का के ऊपर बेटा भरेगा, टाबर। करया तो कोनी था, लेकिन आज तो बाळकां के मन में होगी ना या बात। हैं? देखी जाएगी, मालिक के के खेल दिखावैगा। चलो, ठीक सै, मैं एक बार जा आऊँ सूं गाम में, और तू कर ले आराम। कर लिया आराम, आराम लिखे को लगे। अरे बस रहण दे। भाई, डॉक्टर ने बता राखी सै, ये नस जिते खुलेगी। हाँ, तो मेरे भी हाथ काम करे हैं, इसी बात ना है। सवेरे जागा जिद भी और सांझ आवेगा जिद भी, इस पै के लाग्या रहेगा। तो भाई, इतना ही टाइम मिला है, थोड़ी बहुत सेवा कर दूं तेरी, के बात होगी? हाँ, तो टाइम मिला है ना, और घर के काम घणे सैं, पर इसा एकली लागी रहे है। के बात होगी भाई, ड्यूटी करूँ मैं, घर के काम तो वा करण लाग रही है। अच्छा, यो भी स्यान करे है के ड्यूटी करूँ हूँ? स्यान की कोनी कहंदा भाई, तन्ने बेरा है, जाणा पड़े हॉस्पिटल में। ये मेरा काम छुटवा के घर ना बैठा दिया बस। तो भाई, तन्ने भतेरे साल कमा लिया, बढ़िया तनख्वाह हो रही मेरी, बता अपने घर में क्या ही कमी है? हाँ सही है, वाह वो डाली उपाधि दे दी, घर का ताला बन के रहिए। भाई, तैं एक अपने खाट पर आ कर, और मैं तन्ने कहूँ, हे भगवान, थोड़ा ठीक हो जा बस तू। चालण लाग जा तेरे पैरां पर, सही हो जाए। हाँ, चालण लाग रहा यार इसने लेके। इब तो कई कई दूर ताईं हांड आऊँ मैं। भाई, मेरा आ गया फोन, और डॉक्टर आ गया, जाणा पड़ेगा। जा तू। तू आराम कर लिए, हैं? हाँ। और टेम तै आ जाया कर। ठीक सै भाई। और सब्जी ले आइए सांझ आंदे हैं। ले, भाई का भी निरा ए भरोसा सै। ले चा। ये तो बेटी ताती बणे थी, न्यू एकदम ते खिंड जाए यार। तो गैस पर चूल्हे पे बणेगी तो ताती ए बणेगी, सीळी तो उतरे कोनी। नहीं लाडो, जै या खिंड जा ना, सुथरी ढाल पकड़ा दे, मैं पकड़ ल्यूं। अर तू इन्हें बगा के मारे है। हाथ कोनी टूट रहे, पा टूट रहा सै। अर हाथ है ना, दाऊं आला काम करे हैं, तो जान तो होगी इनमें। या भी गलती मेरी है, तेरे तो चाय बना के दे दी तो। बेटी, समझूं हूँ, सारा दिन में कदे तू चाय ले आवे है, कदे दूध ले आवे, रोटी, माणस तंग तो आए जा है। समझता ही तो कोनी तू, जब समझण आली क्षमता रह रही होती ना तेरे में, तो लिकड़ जावे इस घर तै किते, जीण देवे हमने शांति तै। पर ना, तेरा तो 24 घंटे का खसमाना है ना, ए बेटी इब यो ल्या दे, ए बेटी इब यो ल्या दे। अर जे इतना ही भला होता ना ताऊ तू, हैं, तो तेरी बन्नो डट जाती तेरा, वा कर ले तेरा सेवा पाणी तेरी। देख, मैं नहीं बोला तो देख, दर्द पाण आली ना लगाओ ने, उसने तो रहणा ए कोनी था इस घर में। दर्द पाण आली, मैं तो न्यू सोचूं, एक लात मार द्यूं इसके दर्द पे। ये ड्रामे तो हो ना, कोई तेरे ते सीखे, क्लास देनी चाहिए इतना तो ड्रामे की। अक हाँ, आ जाओ, मैं दूंगा तमने एक्टिंग करने की क्लास। मेरे ते सीखियो क्यूकर करी जाया करे एक्टिंग। ए बेटी, मार ए बेटी। तू न्यू इतने कचोद मन्ने मारे। तो ना। इस घर तै परे लिकड़ के जाऊंगा मैं। कड़े जागा लिकड़ के ने, 70 जगह सै, किते जागा डूब मर जा, किते कुएं में कूद जा, किते जोहड़ में डुबकी मार जा, किते तो तन्ने मौत आवेगी। म्हारी छाती पे क्यों धरा जा रहा तेरा छड़ा? अब तो मैं ठेका ठा लिया। लाडो, भगवान ने पहले घणे दुख दे रखे। अरे दुख दे रखे। अच्छा, तेरे तो दुख दे दिए, तो उनका हिस्सा म्हारे ते देगा क्या था? मैं हिस्सा ना देता। कर रखी म्हारी भी खराब माटी। मैं तो दो टाइम की रोटी तो मांगू और ताकन के मांगू बावली? दो टाइम की रोटी मांगे तू, तू दो टाइम की रोटी ना मांगता। जी तो ऐसा करे तू, इब दे, दाब तू तेरे टेटवे ने। एक टाइम की भी रोटी ना मांगेगा तू। निशा, तू जा बेटा भीतर ने, अर देख, गाल गली का काम सै। फिर गाल गली का काम सै तो शर्म आवे मन्ने। कोई सुन, सुणन दे फेर। सुणाण खातर एक हूँ, थोड़ी बहुत आ जा तन्ने शर्म है। लिकड़ ले किमे आड़े तै, चला जा आड़े तै इस घर तै ने। तन्ने शर्म ना हो लाडो। अरे आई हूँ उस दिन तो मैं कहा, कोई बात नहीं, रा पाई जाए, इसकी सेवा कर ले, कोई बात नहीं, पुण्य मिलेगा। पर ना, इसने तो अपने आली जात दिखाणी है, दिखाणी। सै तू सेवा के लायक, करेगा ड्रामे। अशोक। काकी, राम राम। राम राम बेटा। अरे लेट जाया कर को घड़ी, तू तो बैठ्या रह सारी हाण। काकी, कड़ बड़क बड़क के उठण लाग जा है, फिर मैं थोड़ी देर बैठ जाऊँ। हाँ। बेटा, जो होणी थी ना, वा तो होगी, गैलड़ी बातां तो भूल जा। अरे इब तो बहू ठीक ठाक सेवा पाणी कर देंदी होगी ना? हाँ काकी, बढ़िया सेवा बजा रखी है। और बस कहूँ ने दलिया बना दे बेटी। हाँ। दलिया बना दे, चाह बना दे, दूध ताता कर दे ना, न्यू सेवा के तो बस ठाठ सै। बस ना बेटा, तेरा चेहरा तो किमें और ही कहे सै। ना काकी, इसी कोई बात कोनी जिसी तू सोचे है। और बस ये तो चेहरा तो नहीं उतर रहा है, माँ बाप याद आ जाए। बेटा, याद तो न्यू हर आदमी जीवेगा ना, इतने ताईं रहेगा। और टाइम पर भाई सारी चीज याद आवें बेटा, फिर भूलणा भी पड़ेगा। हैं? सही। मैं अपने सेती तो घणी माड़ी कर दी मालिक ने। के राम के दान तोड़ राखे थे, बेरा ही कोनी भाई। किमे बात कोनी काकी, जो भाग में लिखी हो वा ए बणै है। ठीक सै, उसका इतना ही दिन के दाणा पाणी था आड़ै। वाह, सही बात है। हाँ। बेटा, लत्ता कपड़ा धो दे है, ताता पाणी करके दे दे है के? हाँ बेटा। हाँ काकी। तन्ने कहूँ सूं। ना, कहण लाग रहा, सारे काम ठीक ठाक सैं। ना भाई, तू दुखी दुखी मन तै बोल रहा है बेटा, मन्ने बेरा पट गया। ले मैं बतलाऊँ बहू तै। काकी। हाँ। न्यू कह्या करे हैं, जे घर तै खीर खा के लिकड़े ना, तो उसने आगे भी खीर मिल्या करे है। या तो बात ठीक। अर जो घर तै भूखा लिकड़ जा ना, फिर वो क्यूं टुकां की बाट देखे। तो तन्ने नी बेरा, मन्ने तो मेरी पूरी जिंदगी दुख ए भोग्या, तो आज कौन सा सुख होगा मन्ने? या बात भी ठीक है बेटा। काकी, तेरे तै के लुकोणा है, इसी इसी बात कह दे कई बार तो। हैं? ना ठाई जा, ना धरी जा। बहू। हाँ। अर फिर तू मन्ने बुलावै है, न्यू कह सै बोले ठीक सेवा करे मेरी, है। काकी, न्यू सोचूं, बस मेरा तो कोनी बस्या। भाई का बस्या रह जा। बस मेरा भाई का बस्या रह जा किसे ढाल, अर यो घर ना पाटै। मन्ने तो किते भी कूणा में गेर के दो टूक दे दे, मैं खा लूंगा बस कुछ भी। न्यू तो मन्ने बेरा मेरे बेटा का, हर्ज मर्ज ओटणिया है तू। दो दर्दां में लिकड़ लिया बेटा, याणी सी उम्र में तू। सारी समझूं मैं तेरी बातां ने। सारा देश का म्हारे दुख लगा दिया दिखे। सारा देश तो हम जी, सबके सारे खुशी। तू भूंडा मुंह ना कर बेटा, और मैं समझाऊं, बालक सै, ज्ञान कोनी उसने। काकी, उसने ना कहिए ना, ठीक है, वो फिर तेरे गेली भी बखेड़ा कर देगी तो के है? बेटा, कर देगी के, दूसरी है, हैं? कोई बात ना, दो सुण दूंगी मैं। अरे तो ताम ही सुणन लग रहे, मेरे क्या हट सै? और रही दूसरी बात, मेरी ओड बड़ी के आवाज आता रहेगी, किमें तो समझेगी, हैं? देखूं मैं, जाया कर। तेरा ना को लूंगा, तू ना चिंता कर। ठीक सै। ठीक सै ना? हाँ, समझाणा फर्क हो बेटा, बड़ा स्याणा का। काकी, किमे समझाण का फर्क कोनी इस ताईं। इब तो बात के गेल डले से मारे। इसी तो नहीं सोचा कि इस घर में इसका कोई हक कोनी। अर ठीक बात है, मेरा इस घर में हक सै भी कोनी। मैं तो सूं ए कोनी क्यां करम जोगा। ले के काम लाग रही है बहू? निशा। काकी, राम राम। राम राम मेरी लाडो, राम राम। ठीक सै? ठीक सै बेटा। कासण मांज ल्याई है? हाँ, कासण मांज ल्याई। ले बैठ जा ना। ए, तू भी लिया। काढी ना थी। मुड्ढी ठा ल्या तो तू भी। हाँ, मुड्ढी ले। और ठा ल्या, ठा ल्या। देख के कमावणी बहू सै। मोटी मोटी दो राड पगां की। और या बढ़िया आगी तो भी किस्मत खुल गई बालकां। न्यू सोच रही थी, पहला झाड़ू काढ दिए, फूल फाल से पड़े हैं ना। ये तो बेटी दरख्तां में पड़े हैं आजकल। हाँ, मका झाड़ू काढे पीछे फेर न्यू कहूं थी, जी लग रहा होगा ताऊ? जी तो लग रहा सै। बहुत अच्छा बेटा। Our new काम धंधा खातर उलेस सा कोनी होंदा होगा घर में? काम धंधे खातर उलेस के होणा है काकी, अपणा ए घर सै। सही बात। करणिया तो कोई दूसरा है कोनी, मन्ने करणा है। बहुत स्याणी बेटी। और? अरे देख बेटी, मैं न्यू कहूं थी। के? अशोक माड़ा तन्ने बेरा है, पां तै कंडम सै। अर वे बाप के समान सै, जेठ सै तेरा। अर सेवा पाणी करिए मेरी लाडो। नहीं, वा ए बात सै काकी, जिसी बणे है उसी तो देख मैं करणे लाग रही हूँ। ना, वा इब न्यू तो है कोनी अक मैं भगवान सूं, उसका पां ठीक कर दूँ, सेवा पाणी उसने कती न्यू हाथां पर। देख, अपणी जिम्मेदारी है, वा तो मैं पूरी करण लाग रही। वाह बेटी, तेरी बात सुन के मैं बहुत खुश होगी। न्यू सेवा करी जागी ना, तो हमने कहण की जरूरत ही कोनी। इब काकी, जितनी सेवा पाणी मैं कर सकूँ हूँ, वा तो मैं करणे लाग रही हूँ। अर जे उसमें भी तसल्ली ना होवे इंसान की, तो फिर के कर सकां हां? हाय बेटी, तू के कहे है? तेरा कहण का मतलब समझी कोनी मैं। ओहो काकी, मेरे तै तो घणी उम्र खा रही है तू, इब भी ना समझी के? समझ तो तन्नै जाणा ही चाहिए, मैं के कहूँ सूं। तो तू खोल के बता दे बेटी, इतनी मैं पढ़ी लिखी भी कोनी, स्याणी जरूर सूं, बड्डी भी सूं, फिर पढ़े लिख्या तो बाळक का न्यारा हो है। मैं नू कहूँ सूं, हाँ। छाती फूक राखी सै, 24 घंटे आगा पाछा हांडे जाओ इसके। इब जितना बणेगा उतना ए करूंगी। नू तो है कोनी के अपणे आप पे तै भार उसका कर दूं, मेरा भी खसम होगा, वो भी संभालना हो है मन्नै। अशोक ने छाती भर राखी तेरी? ना और के। हाय बेटी, आवेंगे। के कह सै, उसका तो मुंह में भी जबान कोनी। और रही दूसरी बात, उसने चाय पाणी दे देगी तो पी लेगा, रोटी दे देगी तो खा लेगा, उस पर के हांड्या फिरया जा सै बेटी। क्यों, उघोड़ी ने लेकर ना चाले जा, हांडै तो सै ए, नू तो है कोनी कती ए खाट में बैठ रहा है, हग्गा मूती सब कुछ उड़े लाग रहा करण। बावळी बेटी, तन्ने कोनी बेरा, किसे दुखां तै तो यो पाळ्या है छोटणा इसने। याणा ने छोड़ छोड़ के माँ बाप मरे थे, सारा घर अशोक ने साम राख्या है, तू नू सोचै नै। अर इब तू आगी, अर तैं ये बात कहण लगी बेटी, मेरे ये बात हजम कोनी होण लग रही। कोनी होई? ना। तो एक काम कर, हाँ। जिन पायां तै आई थी ना, उल्टी चली जा उन्ने पायां तै। हाय। ज्ञान की मन्ने जरूरत ना है। मेरे घर में मैं जितना ज्ञान ले रही हूँ ना, वो चलान लाग रही हूँ। और मन्ने या बर्दाश्त कोनी है, कोई बाहर का आके ना मेरे ते शिक्षा दे के जावे। हाय, मैं बाहर की होगी? तो? मैं उसे के छोटे भाई की बहू सूं, जो तेरा सुसरा था, कदे सक में बैठी हो तू। मेरा घर सै यो और मेरी औलाद सै। तेरा घर क्या, हाँ, हो गया? क्यां की तेरी औलाद तो इसका मतलब तू ब्याही आगी तो सब किमे तेरा हो गया। रही बात तेरा है ना, तो तेरे दाऊ सांभ के राख। तो सांभ के राख रही हूँ। हैं। बार बार आके म्हारे घर में झांकण की जरूरत ना है तन्ने। यो थारा म्हारा करण कोनी मैं, समझ गई ने? वो तो होवेगा। क्यों होगा? के कमी सै मेरे बेटे में, बता तू। खूबी कौन सी है? खूबी सारी सै। तो उसतै उठ्या कोनी जाता, वो बैठा उस खाट में पड़्या रहवे, हैं? ना। और एक जणा है वो कमावे, सारी कमाई उस पर लाग जा। मैं के अपने बाळकां ने नू कहूँ, एक चून का ढकणा लेकर ना मांगण चले जाओ। तो इसके भाई सी अंडस के ब्याह राख्या न, ब्याह राख्या न औलाद ने, सब किमे तेरे भोभे में धर दावगा यो। तो फिर तेरे के आग लग रही है? मेरे खातर आया कर तू रोज की रोज मेरे घर में आग लगवाने। मेरे सच्ची लग रही है, दूसरे कोनी है। मेरे समझ राखे, मेरे पेट के तो जेठ के सै। जे इतने तेरे समझती और तेरे होते ना तो अपने तो जामे, ठीक सै, खुद की तो औलाद होई कोनी। अच्छा, तब ये दूसरा की तो कोली बढ़न चाल रहा है। मेरे में भूंडड़ी कुहावैगी, तू राम तै मिल के आई के, तू जाम देगी कि नहीं रहेगी, इस बात का तन्ने बेरा पट गया। तुम्हारा जाम जांगे। ठीक है। अच्छा। तेरे की ढाला तो बांझ तो रहूं कोनी मैं। इस बात का गुमान कोनी यार बेटी, बांझ का ताना नहीं मारया करें, ये भगवान जो कर दे ने, नू रहना पड़या करे माणस ने। अर यो के लंगड़ा लूला होके राजी था, घणा ही हट्टा कट्टा जवान था यो भी। तो भगवान जिसा करेगा उसा मैं बरत लूंगी और भोग लूंगी। तो जबान तो अपने बस की होनी चाहिए, भगवान कर देगा तो भुगत ले। है ना, मैं वो करण लाग रही हूँ, तेरे ज्ञान की मन्ने जरूरत ना है। और आगे तै मेरे घर में बड़ मत जाइए। वो दरवाजा पड़ा और चली जा। मन्ने तो बेरा कोनी था, इसे कड्डे वाडे घर आगी सै तू, नालायक। कुलछणी। बेरा लागे ना? लागे ना। चल। चल की कूड़ा होगा तेरे धोरे। चल रे, बेदर मारूं कान के ऊपर। हाथ लाने। लोग हंसी करेंगे। ठीक सै। के रूही डाल के माई के रखे कह देगी। चल, गोली गेट हो बड़े। बेकार। लगा आइडिया कर। होगी मैं तो गोली गेट। तो चल, चल। तू आई थी उस दिन होगी थी। ए, तू चाल ले ना, धक्के मारने पड़ेंगे खामखा। धक्के? हाँ। मार दे फिर, मन में क्यों रखा है? मार तो, चल। धक्के। शाबाश बेटी, भगवान करे तेरे भी नहीं धक्के लाग। तू जा। आ जा, थोबड़ा ने ठा के ने। असल में दूसरे ने के कह लूं, इसने भर के भेजी होगी, सखाई होगी ना, लाडला जो मानना है इसने। घर में तो कुत्ते जिसी भी जात कोनी, दूसरा के घर में ये चौधर चलावे हैं। आज इन्हें बेटा दिख गया, मेरे देवर के बाळक सै, मेरे जेठ के बाळक सै। इसे बाळक आली होती तो अपने ना पाले, अपने ना देखे। मन्ने तो ध्यान और रखना पड़ा करेगा इब। बेरा कोनी कोड पर मुंह ठा कर आ जाएगी या चाल कने। लंगड़े ने भी खून खा लिए, ले हर किसे हो ना भर के खड़ा हो जा। के बात, आज तो रोटी भी ना बनाई, दोपहर हो रही है, कित चाल किन जा रही है? अरे सुना है के? कित चाल किन जा रही थी? के हो गया? लत्ते सुखा के आई सूं ऊपर। तो कोड दिन लिकड़ रहा है, रोटी ना बनाई? एक यो एक काम कोनी, अक तड़के पहला टिक्कड़ पाथ द्यो। घर में और काम भी सै मन्ने, वे भी करने हो हैं। तो 11 बज रहे हैं तड़के पहले, तन्ने नू कोनी बेरा ड्यूटी पे जाना मन्ने? तो जाना है तो के हो गया, बाहर खा लिए। अच्छा, बाहर खा लूं, तू के करे फिर उरे? मैं तो आड़े डांस करूँ हूँ, ठीक सै, अर वो भी नागणी डांस। और तो काम सै कोनी, थमने तो कती ए खून पी लिया। ऊपर तो तेरे भाई ने कसर ना छोड़ रखी क्याहें की भी। लोग बाग ना आके ताने मारन लाग गए कि इसकी सेवा पानी ना करते थम ढंग तै ने। फिर इसमें गलती तेरी सै, तू लोगां ने मौका क्यों दे है बोलण का? आगे तै आगे काम करया कर। हाँ, या भी मेरी ए गलती है, मैं ए तो मौका द्यूं हूँ। घरां जा जा कै न्यू कहूँ हूँ अक इब मन्नै इसतै दवाई कोनी दी है, इसका टाइम लिकड़ गया दवाई का, इब मन्नै इसतै चा कोनी दी है, वो टाइम भी लिकड़ गया, इब मन्नै यो नवाया कोनी, इब मन्नै इसतै रोटी कोनी खवाई। मैं जाके कह खाती होंगी, मैं मारती होंगी गाम गाम में जाकर रुक्के। तो लोग पहली कोनी आया करते, लोगां नै सपने आवैं कोए। देख स्याणा, सीधी सी बात है, सेवा पाणी करण में मैं कोई कसर नहीं छोड़ती हूँ, फेर भी करे धरे पै सारे पै पाणी फेरे है ना, तो या चीज मेरै बर्दाश्त कोनी। मैं बताऊं तन्नै, माँ बाबू जिंदा होंदे नै, फिर तो अलग बात थी। इब इसकै आगे पाछे कौन सै? आप ए सेवा करनी है, हाँ, और कौन करेगा? हाँ, तो माँ बाबू जिंदा होते ना, उनकी सेवा करती है, तो वे मेरे पै गंदी भी नजर ना गेरें, ठीक सै? शरमा ले किमे, के बोलण लाग रही है तू, इसने के कर दिया? सही बोलण लाग रही हूँ, अर तेरै आज यकीन कोनी होवै, जिदन रंगे हाथ पकड़ेगा ना, उस दिन तेरै भी यकीन हो जाएगा, और उस दिन भी नहीं होगा ना, जिदन मेरी इज्जत माटी में मिल जाएगी ना, उस दिन तो तेरै दाऊ यकीन हो जाएगा अक या साची बोलै है। के कहण लाग रही है? गंदी नजर? तेरा दिमाग तो ठीक होगा, के बोलण लाग रही है और किस पे इल्जाम लगाण लाग रही है तू? मैं सही बोलण लाग रही हूँ, और तू जिसकी सोच रहा है ना, उस्से के बारे में कहूँ हूँ, पर तेरै क्यां नै यकीन होवै था? तेरा तो राम जिसा भाई है वो, पूजै है तू तो उसनै, पर तेरा यकीन उस दिन होगा जिस दिन मेरी इज्जत है ना माटी में रुल जाएगी, और तेरी इज्जत न्यू हो जाएगी ना, हाँ, इब इसके धोरै कुछ ना बचा। जब रोइए तू, जब होगा तेरा विश्वास। सोच समझ कै नै बोल ले, और इस सोचना बंद कर ले। कोनी होवै ना यकीन? हाँ, कोनी होवै। और राम की के तुलना करे है तू मेरे भाई की? सै राम, और पूजूंगा उसनै, सब किमे त्याग कर राख्या उसने मेरे खातर। ठीक सै, तेरे खातर तो त्याग कर राख्या है, म्हारे खातर तो कोई त्याग ना कर राख्या, मेरे खातर तो कोई छान ना तोड़ राखी उसने। लुगाई हूँ मैं भी, और जै इतना ही भला होता ना, तो उसकी खुद की रांडी छोड़ कर ना भाजे उसने। वा नजर ही मेरे पै पड़ रही है। अब क्यों, घर में लुगाई तो और सै कोनी, कितै ना कितै तो नजर जाकर डटेगी, कितै तो अपनी नजर सेकेगा इंसान। देख, कितनी बोलण लाग रही है, काम करदियां नै जोर आवै तन्नै, बोलदियां नै कोनी आंदा। मैं न्यू कहूँ इंसान, समझ ले, गलत ना कहती मैं, ना है तेरा भाई इतना दूध का धुला। समझ रहा हूँ मैं, दो टिकड़े घालते घालती तो हो तो। वैसे संभालूं भाई नै। संभाल ले। दवाई भी देई है कोनी। मन्नै ना करया उसका किमे भी, ठीक सै? तम ए तो सो इस घर में करणिया। अरे बीच में तो फंस कर खड़ी हो रही हूँ मैं। बस न्यू सोच रहे हैं अक मशीन सै काम करण की, घर में आ रही है ना तो बटन दबा दो इसका, आगे तै आगे सारा काम आपे करे जागी। टीकड़े पा दो ना, टाइम पै चाहिए खाण नै। काका राम राम। राम राम सोनू। ठीक सो? हाँ, ठीक सै, आ जा। आज ठाली कुकर? बस आज ठाली ही थे। खेत में कोनी गए? गया था, बस नाज दाणा लिया काढ। अच्छा। तूड़ी ताड़ी टुआ दी, फिर गेर ली घर नै। काका, एक बात बूझणा आया था मैं तो। हाँ, बोल। मेरे भाई नै जाणो हो तम अशोक नै? हाँ, जाणां ना। उसने मेरे खातर के के करया, देखो हो तम तो। हाँ, बहुत करया भाई, उस बरगा कोई कर नहीं सके। इब जो आपकी बोहड़ी आ रही है ना, मेरे ब्याही आ रही, या उस पे इल्जाम लगावै, न्यू कह मन्नै गलत नजर तै देखै। यो नहीं हो सकै भाई। या तो मैं भी कहूँ काका, वा मानदी कोनी। वा एक दिन तेरी आंखां आगै दिखा दूंगी, फिर मान जाएगा। न्यू कहा करें, भा का भूल्या भाई सेधै, के कोई सेधै कपटी यार, अर चंचल त्रिया इसी सेध ज्या, माणस रोवै टक्कर मारे। वो काम झूठा नहीं सै, न्यू की न्यू साची बोल रखी सै। काका, मेरे तो किम्मे पल्ले कोनी पड़ी, तमने के कही है? तेरे के समझ में आवै थी सोनू? लुगाई की बात बड़े बड़्यां कै समझ में कोनी आवै। अरे जिसने तेरा सब किमे करया, उसने आज तू ठुकरावेगा, अर इस लालच आली नै तू सब किमे मान गया, अर इसकी सारी मानेगा, हद की बात सै या तो। काका, मैं मान्या कोनी, मैं तो तेरे पै बूझण आया हूँ या बात। तो मैं तो बता दी भाई, लुगाई का के भरोसा करेगा तू? कोरे कालर में डबो दे, समझ गया? तो मैं करूँ तो करूँ के काका, न्यू बता तू। त्रिया चरित्र सुण्या होगा तन्नै, कि रखे का के बणा दे, वो नहीं सै, चल कोनी, मैं मानूं सूं कोनी, लेकिन उसने दिखा दे तन्नै, अर तेरे जच जाएगी बात सै, अर या बनेगी। न्यू झूठी कुकर दिखा दे काका? अरे खेल इसा खेल राख्या हो, के बेरा तन्नै? काका, मेरे समझ तै बाहर है। के कहे, झूठी क्यूकर दिखा देगी? एक बात और सुणे, उजड़े ढूंढ नै बसा लुगाई दे, अर रोंदे माणस नै हंसा लुगाई दे। कितना ए ठाडा हो आदमी, घिसा लुगाई दे। पिंगला भरथरी का किस्सा सुण्या होगा तन्नै, पढ़्या भी होगा। राजा तै अर मोडा बणा दिया। हैं? काका, वे बात तो ठीक सै सारी, फिर मेरी लुगाई इसी कोनी। अरे तेरा राम बरगा भाई नै घर तै काढेगा तो ये तो जुल्म होंगे। सच्चा प्यार करे है मेरे तै काका। वाह भाई वाह, बस बस, मान गया तेरी बात, सही सै फिर तै। इब तै न्यू कह झूठी दिखा देगी, झूठी न्यू कुकर दिखा देगी ना काका। कोनी दिखावै भाई, फिर बाकी भाई उसमें कसूर कोनी, उसने सब किम करया, के कोनी करया, सब किम तो त्याग दिया भाई खातर। वा तो मैं भी मानूं हूँ काका, मैं के बिसराऊं हूँ। भाई मैं तो या कह सकूँ, देख ले भाई, जिस तरह भी तेरा घर सै बसाणा पड़ेगा, लुगाई की नहीं मानेगा तो उजड़ेगा, हैं? लुगाई के गलत कहूगी काका? ना, गलत कोनी देख लेंगे आगे जो होगा वो। कोनी कहवै गलत। ठीक सै काका, चल लूँ मैं तो। चलो ठीक सै भाई। मार लिया करो घर कानी चक्कर। हाँ, मारांगे गेड़ा भाई। ठीक सै भाई। लुगाई की तो वो ब्रह्मा विष्णु के समझ में कोनी आई के रचना सै। तेरा के आवती बावला भाई। सोनू भी कोनी आया ना, वो भी लेट हो रहा है। आ जाया करता इस टाइम ताईं, अब तो जमा जी लखड़े जा है। निशा कित जा रही है? पाणी भी किधर रख्या है ना, फ्रिज में पावैगा। अरे, दो डंग चालण के भी साके हो गए जमा, जमा, जमा। इतनी भारी देही के हाथां तै उठै है न्यू, अगर न्यू चल्या जा है। अरे, मैं तो न्यू कहूँ, ये भाई नै इसी साध राखी ना, इसा भाई सब नै मिलो। अरे, सुत्ती होगी वा। निशा ए, ए निशा, निशा, ए निशा, ए बेटा। मन्नै उठे ताईं रसोई में बड़ूंगा, फ्रिज ताईं ना पहुंचा जा। ए निशा, ए बेटा निशा, ए माड़ी चा बणा दे यार, मन्नै पाणी की घूंट प्या दे। पाणी की घूंट के, जी तो इसा करे जहर दे दूं तन्नै। कोई बात ना, 5 मिनट का काम और सै, आण हो रहा, आप संभाल लेगा। खा ली। आए माँ, बचाओ। निशा, क्या हो बेटा? बचाओ, कोई तो बचाओ। ये के लड़ गया? हैं? ये क्या हो गया? निशा? के है यो? अरे, बेरा कोनी। बुढ़िया एकदम से किलकी मारण लग गया, खा ली, खा ली। क्यों क्या था ये? शर्म आओ रही, मैं झूठ तो ढंग की बोल ले। अरे, मन्ने क्यों झूठ बोल दिया भाई? के था निशा? मैं तो तन्ने पहले ही कही थी कि मैं इस घर में सेफ कोनी रह रही। और आज तो तुमने अपनी आंखें से भी देख लिया होगा ना। अरे भाई ने मेरी इज्जत बात करने की कोशिश करी। बेटा, के करण लाग रही तू? अकेला झूठ बोल रहा है। मेरी आंखें देखा मैंने, मेरे कमरे में के करना आया था तू? भाई, मैं तो तिसाया, मैं तो पानी पीण खातर आया था। और पानी बैठक में धरया रे। अब फिर या किलकी मारती सुनी मैंने, जिद उरे नै आ गया भाई मैं। मैं बताऊं, फंड ना करे इतने। अरे मन्ने तो राम बरगा भाई समझ्या, और तू रावण लिकड़्या। शर्मा ले किमे। मैं नहीं खुश हूँ। तेरी बेटी बराबर है या? भाई, भाई, मानू मैं, मेरी बेटी मानू इसने। फिर न्यू ना से। तो बेटी के लिए हरकत है। अरे मैं तन्ने बाप बरगा समझ्या करदा, और तन्ने यो जुल्म करया ओड़े। अरे तू तो जमा ढोंगी लिकड़्या। भाई। बेटी समझ्या करदा इसने। और आज के करया तन्ने यो? मैंने कोई सा गलत खड़्या हो। करे। ठीक, भाई। खड़्या हो ले। अपन का नाटक कर रहा तू? सुन। तेरे किते गोली कोन लाग रही? भाई, मन्ने जी लेण दो, मन्ने इस घर में लेण दो। अरे जीने के इतना काम करे हैं के? चल, निकल इस घर तै। भाई। इस घर में तेरी कोई जगह कोनी। भाई से तू कसाई है, तू कसाई। मेरी कोई गलती ना, मान ले। हो, इब तेरा के करूं? जो तन्ने संभाला करता, वो तो इस घर तै बाहर जा लिया। तेरी भी इस घर में कोई जगह कोनी। चल तू भी बाहर, कूड़े में ही जागी। लिकड़्या, मर जा किते। भाई, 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 भाई। इब लग गया बेरा, इब तो खेल शुरू होया है। इब आगे तेरी गेला के होगा, वो तू देखिए। माँ, बाबू, आज किसका घर में छोड़ के जाऊँ मन्ने? आज मेरे भाई ने भी उस लुगाई की बातां में आके मेरे धक्के मार दिए और गेट बंद कर लिया। इतना माड़ा मन क्यों कर दिया भाई? बाबू, माड़ा मन भी नहीं करूँ। ये इस लोग के सहारे मैं कितने दिन चालूंगा? बस मैं न्यू सोचूं, इस पां में के तो जान आ जा, अर इस तै अच्छा के फिर मैं भगवान ने प्यारा हो जाऊं तो सही रहे। क्यों बावली बात करे है रे? क्यों? इतना कमजोर सै मेरा बेटा। बाबू, बात कमजोर की ना होती, ठीक, जिद माणस खुद के सहारे तो चाल ही नहीं सकता, फिर उसका जीना भी क्या है? अरे तू बावला, मन्ने न्यू बता, मैं बुढ़ापा में कमाण लाग रहा हूँ, क्यां खातर कमाऊँ? न्यूए तो कमाऊँ सूं अक आगे चाल के मेरे बेटे की सेवा पाणी हो जाए। कोई आवैगी बिराणी जाई, तो कम से कम पैसे के सहारे तेरी सेवा पाणी तो कर देगी। बाबू, न्यू कह्या करें हैं, अक कुएं भरे हो ना, रपिये धेले के भाई सामण जाया करें, और जिंदगी का कदे पाला ना बंध्या करे। और तू मेरे खातर कितना कमा देगा? औलाद का फर्ज होया करे है, एक माँ बाप खातर कमावे, माँ बाप की सेवा करे, और मैं थारे कन सेवा करवाण लग रहा हूँ। बावला हो रहा है के? माँ बाप खातर औलाद चाहे किसी हो, उसने भूंडी ना लाग्या करे बावला। अरे इब तो मैं जीण लाग रहा हूँ, मेरे जिंदे जी तन्ने किसी चीज खातर दुख ना पाण दूँ। अरे भाई, भगवान मन्ने ठा लेगा, तो मैं किमे कहंदा कोनी। बस बाबू, ये जीण मरण की बात ना करया कर, ये तो बस मेरे लाग रही है। तू बावला मेरा शेर बेटा सै, न्यू हिम्मत थोड़ा हारया करे। और फिर सारे घर के तेरी सेवा पाणी करण लाग रहे, बता, तेरा भाई रहा छोटा, वो तेरी सेवा पाणी करण लाग रहा, तन्ने तो किसी चीज की कमी होण दी है के? फिर क्यों इतनी माड़ी सोचे है तू? मेरा भाई तो मैं एक चीज की कहूँ नी तो चार चीज ले आवे मेरे खातर। फिर? मन्ने खुद ने भी न्यू होवे कदे कदे तो अक तू बोझ है। ना बेटा, किसे ने बोझ कोनी तू, हम तो राजी सां अक भाई हमने सेवा पाणी करण का मौका मिल जाए, ठीक सै, तेरे सहारे म्हारा भी टाइम पास हो जाए। बाबू, टाइम पास न्यू होया करे के, थारली टाइम में तो टाइम पास न्यू होया करे। थाम रोटी खा के चौपाड़ में ताश खेलण जाओ, मेरी माँ मंदिर में भजन करण जावे, अर थाम मेरी दवाई पाणी के लागे रहो। बेटा, यो ही फर्क होया करे सोच का। ठीक है बाबू। भाई, चला जा, मैं नहीं आऊंगा। अर तू तेरी दुनिया में खुश रहिए, मैं कदे भी मैं नहीं आऊंगा। और भाई, तेरा भाई और दुनिया में रहेगा बस। ठीक सै भाई। माँ, माँ। माँ, तू भी सारे दिन लागी रहे है। ए बेटा, कर ल्यूं थोड़ा सा। के कर ल्यूं? ये बाल्टी बुल्टी धो के धर दूं, भूंडी लागे। बाल्टी बुल्टी। छोड़े! माँ। हजार बै न्यू कह ली, मखा देख के चल्या कर। लागी के? घणी लागी? ना माँ, इतनी ना लागी। लागी ना? बस, ना बस, एकदम। मन्ने बेरा कोन्या। पड़े जी बस, दर्द एकदम हो गया। मत करया कर इसे काम, देख के चाल्या कर, सहज चाल ले। बता तेरे पाछे किमे लाग रहा है? मैं देख के चालूं था, फिर मैं तेरे कानी देखण लग गया ना, इसका ध्यान ना रहा मैंने। कोई ना माँ, घणा दर्द ना होया भाई। तेरे किमे हो जाएगा ना, तेरी माँ के हो जाएगा किमे। कुछ ना हो, रो ना। देख, मैं हंसण लग रहा यार। हाँ, मन्ने बेरा जिसा हंसे है तू। उठ आराम तै। रुक जा, मन्ने उठण दे पहला। खड़ा हो, आराम तै। बहुत ही सै, चल। 21, 22, 23। इसका फोन नंबर है। के करे उरे? भाई। ना तेरै शर्म आवै के? तेरे कर्मां की सजा भुगत रहे हैं, जिसे कर्म करे थे आगे आ रहे हैं। अर तन्नै नू बेरा, उरे मैं ड्यूटी करूँ हूँ, क्यों मेरी बेइज्जती कराण लग रहा है? खड़ा हो जा। ना भाई, बेइज्जती मैं किस और इज्जत से आ, खड़ा हो जा। किससे ना बताऊं मैं, ठीक है कि मैं तेरा भाई हूँ। बताण जोगा सै कोनी तू, अर भाई के, दुश्मन है मेरा। खड़े हो ले, खड़े हो। भाई। खड़े हो, खड़े हो। और आज पाछे जब आ गया ना, खड़े हो ले। भाई। इसका आग लगा दे। खड़े हो। खड़े हो। आज पाछे उरा नहीं जाएगा, बता दी इधर तक। कोनी आऊँ, कोनी आऊँगा। चलता मने, दफा उरे तै। कोनी आऊँगा। सारा मूड खराब कर दिया। भाई, भाई। देख, आज धक्के मारण लग रहा है। अरे, वो है भाई था, जो मेरे बिना टूक ना तोड़्या करता। न्यू कहा करता, "ले भाई, तेरा काम हाथ में बटवाऊंगा।" अरे आज मेरे घर तै भी धक्के मार दिए और आड़े तै भी। माँ। के बात होगी निशा? खड़ी हो। आराम तै काम करया कर, क्या बेकार रखी तेरे तै। चल हॉस्पिटल में लेके चलूंगा, चल। हिम्मत कर थोड़ी। आराम तै। गाड़ी आला भी कोनी रोकते। आजा, आजा आराम तै। देख स्याणी, मन्नै बेरा है, भगवान नै करी तो है गलती अपणे गेली, फिर के इलाज है? जो हो गया वो हो गया। दुख मन्नै भी है अर मेरे तै घणा तन्नै है। अर तू इब न्यू करेगी तो कौन आप इन संभालनी है? तेरी सेहत का ध्यान रख तू, ठीक? रो ना। अर मैं डॉक्टर धोरै जा आऊँ, तेरी दवाई ले आऊँ, किमे खाण का ले आऊँ। के खाओगी? कर ले तू आराम, मैं यो आया है। निशा, घणा दुख हो गया। अपणा बाळक जा है जो बहुत दुख हो है ना। मन्नै भी तो पाळ पाळ के थारे ती दे राखे थे। अगर मेरे बाळकां की संभाल राखियो, तन्नै के करया? मेरा अपाहिज बेटा तड़प तड़प के मर गया। तन्नै इतने झूठे इल्जाम लगाए उस पे। मेरा बेटा काट्यां में समाण जोगा था, तन्नै एक बार भी दया ना आई। एक बार तन्नै सोच लेती, अक यो भी किसे का बेटा है। अरे तेरा तो इब पैदा भी ना होया था, मेरा तो पला पलाया शेर गया। कमी किस में ना होती, कमी थोड़ी थोड़ी सब में हो है, पर तमने कोनी दिखी। मैं तन्नै बददुआ तो कोनी दूं, पर हाँ, इस बात का मेरा मलमलाट रहेगा, अक मैं ना जाती ना, तो मेरे बाळकां की दुर्गति ना होती। मेरी आत्मा न्यू भटकती हांडेगी, मेरी आत्मा नै कदे सुकून ना मिले। मैं आड़े रहूंगी। बेटे गति करया करें माँ की, पर मेरा तो बड़ा बेटा ही कोन्या। अशोक, अशोक। बेटा, अशोक बेटा। माँ, माँ। सब मेरी गलती। सही कही है किसे ने, दूसरे इंसान ने दुख देके ने आपां सुख क्यूकर ले सकां? शर्म आणी चाहिए मन्ने खुद पे। अरे वो अपाहिज था और मैंने उसकी इतनी रे रे माड्डी करी। आज एहसास होया जब मेरी कोख उजड़ी है तो इस माँ पे के बीत रही होगी। या तो बेचारी मरी मरी भी तड़पे है।